रेणु रे ना रे ना ना रेणु रेणु। कित रह गई भगवान है? कितनी वार ला दी तन्नै? तो तैयार होई सूं, ठाली तो ना बैठी थी। तो तैयार होण में इतना टाइम लग गया रे? मैं भी नहाया धोया हूँ, मैं भी तैयार होया हूँ। थम तो आदमी सो, लुगाइयां ने तो भी सिंगार करणे पड़न सै। रहण दे, 1 घंटे तै रुक्का मारूं, 1 घंटे तै न्यू कहण लाग रही है, आई 5 मिनट में, 5 मिनट में, इतनी 5 मिनट पूरी नहीं होली। लुगाई तो सै ना, एक सौदा ना पहरे, उसे भी ना भुंडी लागे सै। थमने तो गेरया गला में अंगोछा अर चाल पड़े। डट जा तू, मेरी गेल्या तू तड़के तड़के सोण सामण दांत ना बजावे। ले, छोरे तै बात कर लेने दे, कित जा रहा हो। हेलो। हेलो। हाँ राज भाई, कित सै? ड्यूटी पर हूँ बाबू। हाँ बेटा, तेरे ती 2 दिन पहला बता दी थी मन्नै, अक तेरी खातर रिश्ता देखण चालणा है। भाई छुट्टी नहीं ले सकै था तू? तो बाबू, मन्नै माँ तै बता तो दी थी, कोनी मेरे धोरै टेम, थम देख आओ, थम जो देखोगे मन्नै वो पसंद है। अरे, रिश्ते तै जरूरी काम कोई हो है, हैं? इसकी खातर भी तन्नै टाइम नहीं काढ़या। भाई, या क्या अच्छी बात है तेरी? ठीक सै, थम जा आओ बाबू। भाई, हम जावांगे, इब और के करांगे? अगला ती टाइम दे रखा है, इब हम भी ना जावां तो के सोचेंगे अगले? ठीक सै बाबू। ठीक सै भाई, तू अपना काम निपटा ले, कोई बात ना, हम जा आवांगे। के कह सै? के कह था? देख ले, के औलाद जाम राखी है, इतने टाइम पर कती नहीं पावै यो छोरा। थम ही सै ना इसी बात करो, जणा मैं औलाद गेल तै ल्याई थी। अच्छा, वो कड़ै है रे सुरेश? उरे सै। वा बुढ़िया होली तैयार है? सारे तैयार सै। मैं भी एक बात कहूँ थी। हाँ। पहले इस घर ने तो सुधार ले। तू भागवान एक बात बता मन्नै, हैं? माड़े गरम दिन आ लेण दे, एक बार देखी बस सीले दिन सै, जाडे आगे, अरविंद जाडा में मिस्त्री आवेंगे पाछै, जावेंगे पहले। 6 घंटे में जब सूरज छिप लेगा, दिहाड़ी वो पूरी लेंगे। ठीक कहो सो। 1000 और 1500 रुपये, 1500 मिस्त्री के, 1000 रुपये मजदूर के। बता, इब न्यू खामखा घर घी हो जाता घर में, न्यू बटोड़े थोड़ी लिपते हांड्या करें। ठीक सै, तो फिर सांस बोलण ना हो, इब आगे बोल के करना सै। ये बोले वो बुढ़िया ने सुरेश ने, क्यों मारण लाग रहे हो? मारूं सूं रुक्का। तकाजा कर ले ना बेटा, क्यों लेट करो सो? जल्दी कर ले इन्नै, माँ देख कितनी छो मारी है, रुक्के मारण लाग रही। हुण तो लाग रही सूं तैयार, और के करूं सूं? अर जिसे तेरे माँ बाबू है ना, उननै देख के लागता तो कोनी तू उन्नै की औलाद सै। क्यों, मेरे में के कमी है? देखिए खुद नै कितना खड़ूस सै। ठीक सै, अर जर्सी पहर ली ऊपर तै। जर्सी कौन पहर के जाया करे है? फिर मेरा सूट किसने दिखेगा? इस सूट के चक्कर में नै मन्नै डॉक्टर के दर्शन हो जाएंगे। मैं तो कोनी पहर के जाऊं। तन्नै जिंदगी में कदे मेरी बात मानी है जो आज मानेगी? जद सारी बातां का तन्नै बेरा ए सै, तो क्यों मेरे गेल माथा मारा करे है? Our new बता, उस छोरी नै कोनी लावे के हॉस्टल में तै? ना, उसका चाचा इब्बे घोड़ी पे बैठा है के? छोरी तो देखण जांदे होंगे, अर बालकां नै पढ़ लेण दिया कर। फिर बालकां नै भी चाह तो होवे है किते जाण का, चाल पड़दी अपणे गेला। जै वा लेके जाणी और नै, तो बाबू अपणे तै पहले बुला ले। अरे चाल, अक उरे बैठी रहेगी। ठीक सै, चल। आदत हो रही, आप तो सुणे है माँ की, मन्नै और सुणाओ है। तू ए माथा मारण लाग गया, मैं तो तैयार ए हूँ थी। देखे, स्याणी, मन्नै कई जगह तसल्ली करके देख ली, इज्जतदार खानदान सै, बाप उसका बचपन में चला गया था, छोटी ही थी वा, मामा है, लेकिन छोरी बाबत न्यू कहे भाई, बोई नहीं जमा, मुंह बोलनी, इतनी शुद्धि है। किसी बात करो हो जी आप इनकी सै, धन तो अपणे देहलियां तै अड़्या पड़्या सै, बस बालक सूधा अर सुथरा आ जाओ, न्यू कहा करे, धन गालां में ना हांड्या करे, बालक के गलियां में दिख्या करे। सही कहे। बाबू। सुरेश बेटा, हो लिया तैयार? हाँ, मैं तो हो लिया। अरे इन्नै देखण दो ना, कती भी जर्सी ना पहर रही, जाड्डा मरेंगी किते न किते। क्यां तै मरूंगी, तन्नै बेरा सै, बहू का चा ए इसा हो सै, बहू देखण जाऊं सूं। अर मन्नै भी देवराणी आण का पूरा ही चाव सै। कदे तम दोनों राज का ब्याह होण तै पहले बीमार पड़ ल्यो, ध्यान राखियो कि मैं पहर ल्यो सूटर जर्सी, बाल चाले है खे खे करती। तेरी जीभ में अटकी कोनी पड़ी, या बात बोल्या जिद। ले भाई, देख। क्यों होंगी बीमार? तन्नै बेरा सै, बेटा का ब्याह का चा इसा ए चीज हो सै। किमे याद ना रहा करे। डट जा, न्यू कहा करे है, ठाडे ते टकरा लिए, जाडे ते मत टकराइए। ठाडा बकस देगा, न्यू सोच के बोदा माणस है, लेकिन जाडा नहीं बकसेगा, गेल ले जाएगा। सारी बातां ना छोड़ो बाबू, तम नू बताओ, मैं किमे पूछ तो सकूं हूं ना छोरी ते? हाँ, डट जा, तू करिए सीबीआई वाली इंक्वायरी उड़ै। भाई डट जा रे, खबरदार सै, जब वो ठीक है, मैं कह दी तै। हाँ बेटी, क्यों नहीं बूझ सकती? अगर तू बड्डी है, वा तेरी दराणी आवेगी, जो चाहे बूझ लिए, क्लियर कर लिए, कोई भी बात अपनी मन में मत रखिए। तू कुछ बोला भाई बीच में? बाबू, कदे आवड़े पै पै बोलण लाग जा। हाँ भाई। सारा टेक दिया होगा। हाँ, टेक दिया माँ सारा। चलो फिर। हाँ, और के, लेट होण लाग रहे सां। हाँ, तो मना आया कर भाई बहू ने, ठीक सै, तड़के इन्हें संभालना है यो घर, दोनों बहुआं ने आपस में मिलके। बाबू, थाम अर माँ पूछ लियो जो पूछणा है, या के पूछेगी? हम बे, इनने के आपस में विचार ना मिलेंगे, अर ते इस घर में खड़ा खोड़िया माचेगा, भड़दंग माचेगा, ठीक सै? बूझ लिए बेटी, अर चलो, ठीक सै बाबू। करण लाग रहा है। चलो ना, तम न्यू ए बोले है। तेरी दुराणी सै, तेरा पूरा हक सै बेटी। ठीक सै। देखो जी, इब आगे इब आपने और कुछ बताने की जरूरत नहीं सै, ठीक है? और बाकी मैंने बताया दिया आप ते ही, राज सै, उसकी टाइलां की कंपनी है, उसने गुड़गांव में कर राखी है। और यो भाई है, यो बड़ला है, सुरेश नाम सै, इसका अपना खुद का कारोबार सै, प्रॉपर्टी का लेवा देई, प्लाट मकान जो भी है। तो दोनों बालक अपने काम ने सुथरी तरियां संभाल रहे हैं। बढ़िया है जी, बहुत सुथरा काम है जी यो तो। हाँ, बेटी तै किमे बूझणा हो तो भागवान बूझ ले। मैं के बूझूंगी? सोनिया बेटा, बूझ ले तेरी दुराणी तै, कुछ मन में बात मत राखिए। ना, ना, बूझो जी, ये तो बात बूझण की हो जी। हाँ, सही बात सै, बालक बालक सै, कोनी है इनके आपस में, देखो, मन मिल जाएंगे। हाँ, उस बरगी के रीस है? उस बरगी तो रीस नहीं होंदी, बंधी बुहारी का तो बहुत बढ़िया काम है। हाँ, और देख, रहणा इन दो रै। बस। कोनी सै? सही बात है। दुराणी जिठाणी तो और बाल बाल तो। के बूझूं मैं तो, मन्ने तो देखते ही पसंद आ गया। चलो ठीक सै, बस हम तै न्यू ए चाहवां जी, इब रहणा इन दोनों बाहणां ने कट्ठी है। ये दोनों दुराणी जिठाणी अपना आपस में रह ले, इनके आपस में विचार मिल जा जी, हमने तो और के चाहिए। हाँ, बाकी बेटी, मैं जरूर बूझना चाहूंगा एक बात। बेटी, आप कितना पढ़ रहे हो? अंकल, 12वीं कंप्लीट कर रखी है। उसके बाद माँ बीमार रहण लाग गई थी, तो माँ की मजदूरी छुटवा दी थी मैंने। फिर घर का इतना ब्योंत ना था, तो आगे ना पढ़ पाई। फिर तो आपां आगे पढ़ा लेंगे। या भी तो नौवीं करके आई थी, उरे आके 12वीं करवाई इसकी भी। हाँ, ठीक बात कह है। तो जी, अगर बेटी का पढ़ण का मूड सै ना के, तो पढ़ लेगी बेटी, मन में कोई संकोच मत राखिए। वो तो जी आपकी इच्छा है जी, पढ़ाओगे या ना पढ़ाओगे। देखो जी, इच्छा तो म्हारी के चालेगी, इच्छा तो बालकां की चालेगी जी। सही बात है। जी, आपकी भी चालेगी। ना, ना। बड़ा माणस की तो जी थोड़ी घणी तो घर में चाले है। देखो जी, म्हारे काम तो इतनी कर सकां, बालक के आगे पढ़ण की मन में सै ना, तो फिर रोकां क्यों? मेरी बेटी का तो जी पढ़ण का मन में थी, इब मैं तो गरीब बीमार हूँ, चालू हूँ, ये पढ़ा तो नहीं पाई ना मैं तो। कोई बात नहीं, मजदूरी कर नहीं सकी मैं। हम पढ़ा देखो, गरीब अमीर का ऐसा है जी, गरीबी अमीरी पैसे तै नहीं होती, गरीब और अमीर आदमी दिल तै होया करे। या तो है। इब आपका दिल बढ़िया है तो आप अमीर हो, ठीक सै, उस आदमी का के कर ले, उसका धन की गलेट लाग गए और मन उसका बढ़िया ना हो, और तो मैं तो उसने गरीब कहूंगा। हाँ तो देखो जी। जी छोरी म्हारे पसंद सै, इब रस्म शुरू करां? हाँ जी, करो रस्म शुरू। बहुत बढ़िया काम है यो तो। आपका बालक पसंद आ गए तो करो यो काम। और जी, आपकी कोई मांग हो ना जी, हमने बता दियो आज ही। देखो जी, मांग का सुन लो, इसा है भगवान की दी सब क्यां की मौज सै म्हारे घर में। हमने तो सिर्फ संस्कारी बालक चाहिए था, वो हमने गया मिल। अच्छा बेटी, घर का काम धंधा सारा निपटा ले है ना अच्छी तरियां, चूल्हा चौका? हाँ अंकल। जी, सारा या ही करे, मेरे पे तो बनता तो कोनी। बस तो जी, हमने और के चाहिए, हमने तो न्यू चाहिए जी, आए गए की इज्जत कर ले, चूल्हा चौका घर का सारा काम संभाल ले जी, और इससे फालतू हमने कुछ नहीं चाहिए। जी, मेरी बेटी इतनी इज्जतदार है, आया माणस चाह तै, पाणी तै, रोटी तै, बैठणा उठणा तै, सब क्यां की वो करे। बड़ी बात जी, तो फिर हम भी नारियल चुन्नी में, हाँ, नारियल चुन्नी का रिश्ता लेंगे, कति दुखी होने की कोई जरूरत नहीं है। भागवान बेटा। बहुत बढ़िया है जी। ले देख, मन्ने पैसे दिए। नहीं, वह कुर्सी ले आओ ना, बिठाओ एक बार। हाँ, बैठ जाओ, तो गोद भराई की रस्म करांगे। ले आओ। ले बाबू। ले बाबू, अपने हाथ से। बैठ जा बेटा इस पर। आप भी खड़े हो लो, और ना जाओ। बेटी सोनिया। हाँ माँ। ले उरा आ जा, बता दियो। हाँ, इतना कड़े दे यार, खाण लाग जाएगी अड़े। अरे डट जा रे। यो आगे तेरे बिना माने कोनी भागवान, तू अपने काम पे ध्यान दे। तने बेरा नहीं हो किसा। देखो जी, तेरी दुरानी ने। बहुत बढ़िया काम है जी यो। बालक आजकल तो जी देख, खेलता बालक बढ़िया रहा है। बालकां के आपस में मन मिल्या रहे। हमारा की है, घर का, खेत का, अपने ये संभाल ले। हाँ, ये दोनों बालक सैं, अपना बाहर का अपने धंधे में बिजी रहे, घर में रहना है, बिन रहना। ये डब्बा तो धर दे एक बार। और चूड़ी तो परा दी। सारे काम। सारे चूड़ी परा दी। सारा सामान ले आई थी ना स्याणी? सारा ले आई थी। ना चौधरी, न्यू मन माड़ा ना करो। देखो जी, हम अपनी बेटी तै बध के मानांगे। आपकी बेटी के बारे में कति कोई चिंता मत। जी, इब या बेटी दिखे थी मन्ने तो, या चली जाएगी, या तो मेरा तो घर खाली हो जाएगा जी। चौधरी, आती जाती रहेगी, बेटी आपने भी संभालती रहेगी। हम इसके पायां में बेड़ी कोन्या घालां। जी, या गुट्ठी पराओ हो, मेरा तो इतना ब्योंत कोनी जी। कोई बात ना फिर चौधरी, के बात होगी? इब आपकी बेटी के ऊपर म्हारा भी उतना ए हक लिया सै जितना आपका सै, ठीक सै ना? और यो कोई अदला बदली थोड़ी होया करे। ये तो देखो, हमने बड़ली बहू के भी जो चढ़ाया था, छोटली के भी उतना चढ़ावांगे ना। बेटा डटे। पर बेटा, मैं तो बुढ़ी हो रही सूं। ना कराऊं माँ। सोने बेटा, मांग का कर दे सोन। राजी रहिए बेटा। ठीक सै बेटा, खुश रहो। ठीक सै चौधरी, आज तो बालक म्हारा होया। और रही बात तारीख की, तो मैं पंडित तै बूझ के सुथरी ही देख के तारीख और मैं बेरा घाल दूंगा। ठीक सै ना? ठीक है। कर लो, कर लो। ले जाओ बेटा। अच्छा चौधरी। ठीक है जी, राम राम। सारा राम राम। राम राम। चलो। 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 अच्छा। ले, मेल मिलाप करना है तो और बे। बाद में कर लेंगे। ठीक है। बेटा राज। हाँ माँ। इब तेरे पे जिम्मेवारी आई सै, इब वो काम नहीं चालेगा। अब 4 महीना ते घर नै ना बड़या करदा। क्यों माँ, इसा के हो गया? इसा के हो गया? अरे घर में बालक आगे, हो गया के? ये भी संभालने जरूरी सै, कितनी जिम्मेवारी हो जा सै। फिर थम रहे। हाँ भाई, हम तो सां, ठीक सै। एक बात बता, वो बहू ने कोई चीज राज की चाहना हो जाए, उसने कोई किमे बात कहनी हो, किमे मंगवाना हो, अब भाई म्हारे ते कहेगी वा? नई नई तो वा आई सै। अरे तेरी गेल्या तो बोल बतलावेगी वा। शुरू शुरू में एक बहू ने थोड़ा हाई घर में माहौल में सेट हो लेने दे। इतने इतने मेरा बेटा छुट्टी लेकर आ जाया कर, तू आए तो और आ जाया कर। बाबू, थम भी तो माँ बाप सो, और जरूरत पड़ेगी तो माँ तो कह देगी। बस, क्यां तै कोनी समझता है छोरा। बेरा है ना, न्यू तो तू उस दिन, वो दिन वो देखण जा रहे थे, रोकण जा रहे थे, न्यू तो तू उस दिन बोला मैं बिजी हूँ, मैं काम पे हूँ, फलाना है, धकड़ा। अब भाई, बाहर के में यो काम जो है रहेगा, बाकी घर की भी जिम्मेदारी समझेगा कदे। 15-16 साल ताईं बाबू घर नै था, इब बाहर कमावण लाग गया, तो इब थम न्यू कहो घर ना ज्या, इब करूँ तो के करूँ मैं? बेटा, बोल दिया ने, तेरे ती बोल दिया। हर हफ्ता आणा सै तो आणा सै, पहलड़ी बात ना सै इब। अरे बेटा, तू एक काम कर ने, उड़ै इतनी दूर गुड़गामा में उड़ै काली कोसा पड़्या रहे। अब भाई, तू अपने धंधे ने आड़े ना सेट कर ले मेरे यार की आस पड़ोस में जगह देख के, जगह का तोड़ा है, कै प्लाट पड़े अपने, कितनी प्रॉपर्टी पड़ी अपने। बाबू, यो ग्रामीण एरिया सै, इतना जल्दी सेटल ना होता बिजनेस। और आजकल कितने ग्रामीण एरिया ना रह रे, सारे पढ़े लिखे लोग हो रहे हैं। मेरे तू कड़े कहण लाग रहा है, बता। आड़े तने कुण दिखे आड़े? कोई अनपढ़, कोई गवार, सब कम दिखे है तने आड़े। कितने बढ़िया बढ़िया मकान बन रहे, पढ़ी लिखी आड़े बहू आ रही, बालक सारे पढ़ लिख के नौकरी लाग रहे अड़ोस पड़ोस के। बाबू, क्यूकर समझाऊं मैं? इंडस्ट्रियल एरिया है ना, उसमें बिजनेस ठीक ठाक चाल ज्या है। भाई, मन्ने नहीं बेरा, देख, सीधी सी बात सै, भाई घर के नहीं ब्याही जा रही, वा बोड़िया और के ब्याही जा रही है, तो और उसका तू सै, तू संभालेगा उसने, तू उससे बतलाओगा भाई, तू उसका जी लाओगा। हाँ भाई, हम के कहेंगे उसने, बूढ़े आदमी मरता हुआ पता नहीं आना शर्मावे। तो मैं मना कद करूँ कि मैं ना आऊँ? जिस तरह हूँ बड़ा आता रहूंगा। ले। मेरा अपनी बात ऊपर रखा है यो तो। मैं तो कदे ते कहण लाग रहा हूँ। चाह पानी पी लिया कोनी? के चाह पानी? हाँ भाई, पहले के सोच में पड़ गया? तू खा ले के मैं रोटी पानी, आया हाथ करके। अरे सोच में के पड़ रहा सै? क्या तो है, चले जा। सोच में के, थम बिना बात ना मुंह बनाओगे, ठीक सा जिया करूँ सप्ताह में। बस। बेटा, हम तो तेरी खातर कहा, देख, इसमें मुंह बनाने वाली बात ना है, और ना इसमें तुम्हारी गेल्या लड़े। नाराज क्यों हुआ भाई? बता, इसमें को म्हारा स्वार्थ सै रे? इब्बे तो पहले तू उड़ै महीना महीना पड़ा रहा करता, हम तने कदे भी ना कहा करते घर आ जा। लेकिन ये बेटा जिम्मेदारी समझ। के मीटिंग बिठा रहे हो? सुरेश, आ जा बेटा, बैठ जा। किमे मीटिंग कोनी बेटा, इसने समझाण लाग रहे सां, इसका समझ में बड़ जा तो किमे, आ जा तो इसका जिद है मैं। ये इसने के कर दिया? अरे करे के सप्ताह में चार बार आया कर, बता। तो के यार, काम करूंगा, बता, घर में बैठा रहूंगा? अरे काम हो जाएंगे बतेरे, काम के तू उड़ै, बता तू के करे रे, तू मालिक आदमी सै, तू छुट्टी लेके आ भी सका, काम तो लेबर ला रखी है तेरे मेरे यार। फोन ते भी हो जाएंगे काम तो, अब क्यों जाना है जरूरी सै? या चार आंगल की बताई इसने के जाना है या इबे? हाँ, मुंशी रे, आप संभाल लेगा सारा। और सीसीटीवी लगवा रखे हैं, अपना फोन में चेक करता रहिए। यो छोरा रे अपना सारा काम संभाला है, बता दिन में तो घर ने भी संभाल जाए, अपने काम ने भी देखा है, दफ्तर में भी जाया है। अब भाई तेरे की हो रहा है ऐसा? सोनिया के तो हाँ तो कर दी बाबू, इबे के करूं? हाँ तो बेटा फिर कोई बात ना, मन्ने नू ना कहिए कि तने ना करिए। हाँ ठीक सै बेटा, बस तेरे भले की कहण लाग रहे हैं, बाकी तू नाराज ना हो। बस है। हाँ तो भर दी बाबू, के करूं मैं इबे? हाँ तो बेटा भरनी पड़ेगी। मैं बताऊं के कर? गल में उतरे। जा, जाकर रोटी खा ले तू, जा। ठीक सै, रोटी खा बाबू, हम नहाए ना हुए पे। अरे नहा लिया मैं। कोई प्लाट देख के आ हूँ मैं, गेला चाल पड़ियो। चाल पड़ूंगा। हाँ। भाई किसी देख्या है? आड़े है विद्यानगर में, उड़ै चाल पड़ां दोनों जने, देख आवांगे। विद्यानगर में वो गली नंबर 5 का तो परसों जिक्र कर रहा था, 5 नंबर गाल में के? वो है। मौके का प्लाट सै भाई। डबल गली का है। हाँ, डबल गली का है। आगे बेचांगे ना तो सुथरे रेट मिल जाएंगे। फिर देख के क्या आना हो, तो मैंने देख रखा है, गिरधारी का प्लाट सै वो। बेटा सुरेश, ब्याह में तै गई सै वा छोरी, फोन भी करके पूछी सै, जी लाग रहा सै कि ना लाग रहा सै उसका। माँ, उसका तो इसा जी लाग रहा है, अपनी चाची के अलावा दादा दादी नै भूल गई वा तो, माँ बाबू नै तो याद की तरह रखे थी। बेटा, चाची चीज ए इसी सै, हूर की परी सै, क्यों नहीं वो याद करेगी वा, उसका तो मन पे चाची रह सै। बेटा ऐसा है, ठीक है, हॉस्टल में सै, अपने पढ़ लिख के कामयाब हो जाएगी, ठीक सै। बालक है ना, किमे सीख्या करे ना, पढ़्या लिख्या करे, किमे ज्ञान मिल्या करे, तो घर ते दुराटा होकर मिल्या करे, घर के भीतर पड़े पड़े उसका बुद्धि का भी विकास ना हो। वो तो सही बाबू। और छोरी कितनी समझदार है। हाँ। इब्बे पहले वा तो नू सोचे है, अक दादा दादी का ही मेरे धोरै एडमिशन करा ल्यूं। मैं जब मैं कहा करूँ, रोज की रोज फोन मत करया कर, भागवान छोरी धोरै, उसका दीदा लाग लेने दे। के करूं, हाथ में लेण ने एक बालक सै, नू सोची जाऊं सूं, बतला ल्यूं दो घड़ी बालक तै। वा हॉस्टल वाली मैडम भी नू कहण लागी, अक इसकी दादी ने मेरी जगह आड़े बिठा दो, बतलाए जाएं दोनों दादी पोती। ते किसी बात करो बाबू बेटा। सारी बाबू दिन में तीन तीन बार फोन। मैं न्यू कहूँ थी, सारे कामां तै सुलट गए, इस घर ने भी सुधार ले। मैंने तेरे ते बताई थी, डट जाया कर। इबे कै दिन होए हैं ब्याह ने, हैं? वो कह्या करे, लगता हाथ बण जा ना, वो बणे जा सै, रह जा सै ना, वो रह जा सै। वो ब्याह का कितना काम खिंडा पड़ा है, पहले उसने तो संगवा ले। बाबू। संगवा ले, दो दो बहू आ रही है। मेरी भी सुन ले। हाँ, बोल बेटा। मैं नू सोच रहा हूँ मकान बदलण की। क्यां तै, आड़े के हो गया भाई? बाबू, इसके सुथरे रेट मिल गए ने, तो यो बेच के ने, और एक और देख रखा हमने। फिर तू तड़कै उसने बेचेगा, फिर दूसरा लेगा। ना, भाई, ना हम बाबू। ये डोबरे सिर पर ठाए कित कित हांडांगे? मेरी बात सुन, समरवावांगे, इतना ही खर्चा लाग जाएगा। बात तो अरे सुन बात, के खर्चा लाग जाएगा? तेरा दादा लाई जमीन सै, और दादा लाई जमीन ने छोड़्या ना करे। यो दादा लाई कोनी, बाबू ने बनवाया था यो। जमीन तो तेरे दादा लाई की सै, समझा दे तेरी औलाद ने। ठीक सै, तेरे ते माथा मारना रे माँ, दीवार में सिर बड़ाना बराबर सै। रोटी बनवा दूं के तेरी? अरे बनवा दे, मैं तो नू सोचूं थी, पर एक घूंट चा मिल जाए तो ठीक थी। बाबू, नहा लो थम भी। बेटा, मैं नहा लिया, मैंने तेरे तै बताई थी ना थोड़ी बार पहले भी तने बोली थी। ये तो प्लाट का चक्कर में बावला हो रहा है। प्लाट के चक्कर में इसका पैसे घूमे जा हैं दिमाग के भीतर, इसका बात याद रहती कोनी। वो क्या करे, छोटनिया तो गुड़गांव में बिजी हो रहा है। अरे यो एक लेना देना प्लाटां की उलझन में, इसने बेच दूं, आगे सी कर ल्यूं, उसने बेच दूं, आगे सी कर ल्यूं। हांडी जावे डोबरियां ने घाली। ठीक सै, ठीक सै, कोई बात ना। जवान बालक का टाइम पास होता रहना तो बढ़िया है, ठाली बैठे पाछे बालक खराब हो जाए रे। वो क्या करे, सही कह सै, वो बदलू क्या कह, देख क्या हाल हो रहा सै। हाँ, डटक भी डांदे, अपना वाले न्यू तो सै, टेम कोनी, बिजनेस में वो हो रहे सै। सही बात सै, ठीक सै। पाड़ा उधेड़ी बनाना, न्यू करना, वो करना। लगे रहे हैं अपना, ठीक सै, चलो अच्छी बात सै। जा तू एक काम कर, ये करो। के कर रही स्याणी? बस कुछ ना, के कहे थे माँ बाबू? बाहर रोले हो रहे थे। क्यां का रोला हो रहा था? वे तो मन्ने समझा रहे थे। के? न्यू कहते, "बेटा, इब तेरा ब्याह हो गया और तू इब महीने में चार बार आया कर।" या बात तो मन्ने कहनी चाहिए, और माँ बाबू कहे हैं? बोले, "भाई, इब तन्ने घर बसा लिया, तो अपने घर आली पे ध्यान दिया कर।" देखो, इसा किमे भी कोनी, थामने अपनी लाइफ बदलण की कोई जरूरत कोनी। ब्याह ही तो होया है, किमे न्यू थोड़ी है। अपने काम पे ध्यान दो बस, और ज्यूकर पहले छुट्टी आया करते, न्यू आयो, मेरे कोई दिक्कत कोनी। ना, मैं वैसे काम ने लेकर सीरियस हूँ, पर माँ बाबू भी तो ठीक कह रहे हैं। हाँ, ठीक तो कह रहे हैं, पर हफ्ते हफ्ते भर में आओगे तो ज्यादा नुकसान नहीं होगा काम में? नुकसान कुछ ना है, मुंशी रह्या और सीसीटीवी कैमरे लगा रखे हैं, पूरा देख लिया करूँगा, और तो क्या है। फिर क्यों बहसबाजी करो थे माँ बाबू गैल? बस। एक बार में हाँ कर देते। थोड़ा जी कर रहा था तुत्तू मैमै का। ठीक है, बताओ, चाय बना ल्यूँ? बना ले जा, ठीक सै। देख तो किसा ब्याह होया घर में, फ्रिज फ्रुज सारा ही खराब कर रख्या सै बालकां ने। बेबे, के करे है? करूँ तो किमे कोनी प्रिया, न्यू बता तू के करे है आड़े? भीतर बैठ जा ना, आराम कर पागल। ओहो, कितना का आराम करूं, बस थक ली मैं, ये मैं काम करूंगी। और फ्रिज साफ कर रहे हो ना, यो मैं कर दूंगी। ना पागल, मैं कोन करवाऊं तेरे पे काम। नया नया तो तेरा ब्याह होया सै, काचे काट इबी थोड़े दिन। हे भगवान, महीना हो लिया ब्याह ने, इब तक नया रह जागा के? और फिर मन्ने आदत कोनी न्यू रेस्ट करण की, मैंने शुरू तै घर का काम ही करया है। काम तो करा सै बेबे, तन्ने एक बात बताऊं, यो राज सै ना, यो कदे कदे आवे सै घर में। फिर के हो गया तो? थम रहे सब, मेरा जी लाग जाएगा, इसी उसी कोई बात कोना। रहण दे, मैं तो कोनी कराऊं तेरे पे काम। अर जे घणा शौक हो रहा है ना, जा ओड़े भीतर बैठ जा, जा। ना, फिर मैं माँ बाबू की चाय बना दूँ तो। हाँ, तो चाय बना दे। यो काम ठीक सै, ना मेहनत का, ना किमे, जल्दी बन जाएगी चाय। जा तू, फ्रिज मैं साफ कर लूंगी अपना। बता, काम कर लिया यार, फिर एक आधा नींद आवै है। माँ, चाय। चाय ले आई बेटी? हाय बेटी, चाय तो ठीक सै, फिर ये पल्लू? ए बेटी, रहण दे, ये पल्लू वल्लू करण ने तो रहण दे, मॉडर्न जमाना सै, आजकल के वो पुराणी बात रह रही सै। अब तू आड़े म्हारी बेटी की तरियां रहा कर बेटी। हाँ। हाँ, न्यू रहा कर, देखी लागी सुथरी। बालक सै ना तू तो म्हारी। और रोटी खा ली बेटा? हाँ माँ, खा ली रोटी तो। अच्छा, ठीक सै। माँ। हाँ बेटा। बेबे तै न्यू कह दो, इब काम मन्ने कर लेण दे। महीना भर हो गया, आराम ही करण लाग रही हूँ। मन्ने आदत कोनी इतना आराम करण की। ए बेटी, दोनों मिल बैठ के कर ल्यो, के कह द्यूं बता। माँ, किसे काम का हाथ तो ना लगाण देती। वा न्यू सोचे सै, अक मेरे तै छोटी सै, क्यों घणी काम तळ देई। ना माँ, इसी कोई बात कोनी। वा भी समझदार सै। मन्ने काम की आदत है, काम करे बिना मेरा जी ना लाग रहा। कोई बात ना, मैं कह दूंगी इसने, अर घणी दिमाग पर ना ले। तेरी माँ तै बात करी थी के? हाँ माँ, सवेरे ही बात हुई थी। ठीक सै ना? अर कह दिए बेटी, देखे एकली रहगी, न्यू कह माँ, मेरी खातर ना थोड़ी सी भी टेंशन ना लिए। Our new कह सासू ससुरे कोनी, न्यू कह मन्ने तो माँ बाप ए मिल गए। ना माँ, मैंने सारी बता दी माँ तै। अच्छा। अर बेटी, तेरा जी तो लाग रहा होगा आड़े? हाँ बाबू, जी क्यों ना लागे था। हाँ, चलो ठीक सै यार बेटी। अच्छा खाया कर और अच्छा पहरया कर। अर देखे, तेरी माँ तै फेटण का जी करे ना, अर तो कोड्डा को बता दिया कर मेरी बेटी, कदी इसी चिंता ना मानिए। अब तू आड़ै आगी तो आड़ै हमने चिड़िया की कैद कर दी। कती नहीं मेरी बेटी, जोहड़ पर जाणा हो, तेरी सासू का काना घाल दिए। मैं उसे टाइम गाड़ी में ले जाएंगे, कोई दिक्कत कोनी। गाड़ी में ले जावांगे, बैठा लेवांगे, अर तन्ने फेटा लेवांगे। ठीक है। चिंता ना करिए। बेटा, साड़ी पुराणी ना होण दिए, बता दिए मन्ने पहले, ओढ़ण बार तेरी माँ ने जमा भी तंग ना कर दिए। माँ, एक बात कहूँ थी। बोल बेटा। मैं दुखी हो जाऊँ इन साड़ियां में, मन्ने आदत कोनी पहरण की। ये तो सूट पहर लिया कर मेरी बेटी। देख, बावली बेटी ने। अरे, वा बड़ली बहू रही, वा सूट ना पहरे रहे है। ठीक है बाबू। ठीक सै। जो बेटी तन्ने पसंद सै ना, वो ही पहर तू, तन्ने कोई रोक टोक कोनी। तू म्हारे घर की लक्ष्मी सै। बहुत सुथरी चाय बनावे मेरी बेटी। के फिर या बात तो देख के कौन थी चौधरी? हाँ। सारा एक एक चीज का ऐसा ज्ञान दे रख्या सै। चूल्हे चौके का तो मेरी बेटी ना पूरा ज्ञान सै। हाँ, जा बेटी, अर तेरा जी करे वो पहर, वो ओढ़, कोई दिक्कत कोनी। जा रोटी टुक का वो ये बेबे का हाथ बटवा दे, जा। वा नाटे जागी, कोई बात ना, अपने आप संभाल लेगी तू, स्याणी है, मन्ने बेरा है, हैं? अपने रल मिल के दोनों जने कर लिया काम। देख, कितनी समझदार, के करे तो वा ए बात सै। गरीब घर का टाबर न्यू कहा करें, आ ज्या सै ना, उस घर के तो आनंद से हो जाए हैं, और बाजी बाजी गरीब का आ जाए, ठाडे में आ जाए, तो वो सींगां माटी उधेल्या करे। और देख, या बालक कितनी बात शरीफ सै। ना, या बात तो ठीक है, भागवान तो, भागवान आली है ये दोनों बहू, और नहीं तो देखे है तू आजकल दो बहू कट्ठी होते जब उनके चुंडे पाटण लाग ले हैं, ना वो सासू ना बसण दे, है ना, राणीघेण मचा दे कती। चलो इस ओड़ ते तो हम सुखी सां। एक बात तो सै जी, मन्ने इसा प्यार किसे बहू में ना लाग्या। और देख, ये तो न्यारे न्यारे गामां की सै। आजकल तो सै ना, बाण बाण आ ज्या सै ना, उनका दिन रात लाठा बाजे सै। और देख, मन्ने ये कदे बोलती भी ना सुनी सै, हाँ जीजी, हाँ बेबे, हाँ जीजी, हाँ बेबे। मैं बताऊं नहीं था, ये छोटी छोटी थी, जब इनका बाबू चला गया था, इनकी माँ ने बड़े दुखां तै पाली यार। देखे, दुखां में जो बालक पल्या करे ना, वो बहुत समझदार हो जाए। वो ऊंच नीच ना जाणे सै। हाँ, पढ़ लिख भी रही है यार। बिल्कुल। 12वीं की थोड़ी हो है, 12वीं भतेरी हो है। हाँ। एक महीना हो गया ब्याह ने, कर ले और बात दिखा, इसकी पढ़ने की इच्छा हो तो काम तो अपने बनने कर ले सै, या पढ़ लेगी। देख भागवान, मन्ने तो उस दिन बूझ ली थी, मन्ने कोई मनाही नहीं। शर्मांदी ना बोलती हो मन तो मन। तू बूझ नहीं, या बात है, मैं बूझता अच्छा लगूंगा, बहू की गेल्या मैं के बतलाऊं बता। ठीक है सै ना। तू तो उनके गेल्या बूझ भी सके है, बता भी सके है, तेरे आगे वो खुल के अपनी जो भी मन में है सारी बता देंगे, मेरे आगे शर्मावेंगी, संकोच करेंगी। ना ना, थारी तो वा ए बात सै, देखांगे जिब पूछ ली थी, या बात तो मैं ही करूंगी। बेटा, पढ़ना चाहो ना, देख तावला पी या बात बात में, और मेरी चाय खत्म ना होंदी। तन्ने बेरा है ना, मैं चा सीली होने तै पहले पी लिया करूं, तू लागी रहे बातां में, वा चा हो जाए सीली, बादी कर देगी सीली चा। करूं, बेचारियां के दोनों का ही बाप के साया कोनी। मैं तो न्यू सोचूं सूं, मेरी बहू सै ना खुशी खुशी रहे, और इनकी आंख्यां में आंसू ना देखूं मैं। चिंता ना करे, ऊपरला बैठा है ना राम रुखाला सै, सारे काम ठीक हो जाएंगे। क्या करे, देख, अपना घर छोड़ के आऊं सै, तो ससुराल भी तो एक घर हो सै, कैद थोड़ी करया करें, ये भी तो किसी की जामेड़ी सै। सही बात है। अपनी छाती पर हाथ धरना चाहिए। ना, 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 कति चाहे सासू हो और चाहे कोई जिठानी हो, देख। ठीक है, तू मेरी गेल्या घणी बात ना कर, मन्ने जा लेने दे, ये मैं आ जाऊंगा पौन घंटे में, इतने रोटी टुक्का का करवा दे इन बहुआं ने कह के, मैं एक बहना हो। हाँ, मन्ने हाथ लगाण दे सो, इसी बात। कोई बात ना, आप कर लेंगी, वो दो जनी है, ठीक सै। उस सुरेश ने कही थी ना, वो एक प्लाट देखने की कह रहा था, गिरधारी वाला। ठीक सै, मैं जा आऊं, मार आऊं चक्कर ना, छोरा न्यू सोचेगा, देख बाबू ती कही थी, बाबू आया नहीं। ठीक सै, देख आओ, मैं शायद घड़ी उन बहुआं में। ठीक, आध पौन घंटे में आ लूं, इतने रोटी टुक्का बना लिए, भूख लाग रही है। ओ, हेलो। ओहो, फोन। बुलाकड़ होगी, बुलाया तो थी। के करूं, दिमाग खराब हो लिया। हाँ, दिमाग खराब हो लिया, धर धर भूलै सै। किसे का ना सै ना, उनका होया करे दिमाग खराब तो। देखो, उड़े रुपया की गड्डी पाओ सै। अच्छे कर्म कर रखे सैं मन्ने, न्यू थोड़ी सी। के करे सै? मैं तो किमे ना करता। अरे वा कब जचगी कि मैं काम करवा ले। काम तो करके आई सूं, पर फिर बेरा के है, वा प्रिया आ जावे है, काम करूं, काम करूं। मन्ने तो कही थी, बेबे, थोड़े दिन होए सै ब्याह के, आराम भी करना जरूरी सै, आराम कर ले। और फिर तन्ने बेरा है, राज तो दो चार दिन आवे है और फिर चल जावे है। तो काम करण गया है वो, घूमण फिरण ना गया। और मैं तो कहूँ था, अब घूम आओ किते दोनों जने, टाइम मिल जाओगा। तन्ने इतनी फुर्सत भी है, तू इतना भी पूछ लेवे उसते? ना, तेरे ते कदे पूछी कोन्या मैंने। ओह। अरे मेरी बात सुन, आंदे सारा काम का बोझ उस पर मत गेरे, गेल लाग के काम करवा लिया कर। अरे तू पागल सै, मैं तो उसने बेचारी ने बालक का समान समझू हूँ कि चल आई सै अर काम ना करे, बैठी रहवे, फिर के करूं, वा ए कोनी माने, उसका जी टिकाणा भी तो जरूरी सै ना, न्यू कह देगी बेगाना समझे है मन्ने। अम्बे, बेगाना वाली तो बात भी मत कर दिए। अर मन्ने नू बेरा पाट गया ना, जिस दिन देवरानी जिठानी वाला काम करे, अपना हिसाब लगा लिए। नू सोच, अक तेरी छोटी भाण है सै वा। तू मन्ने ना सिखावे, तन्ने बेरा सै, वा मेरी साथण भी सै अर मेरी देवरानी भी सै। अर मैं तो नू कहूँ सूं, भगवान ने सदा है ना, नुए रख म्हारी जोड़ी ने। आजकल बेरा कोनी के के सुणन में आवे है, देवरानी जिठानी की कोनी बने, नू है, म्हारे बीच में कदी छोड़ ने, कित लेके पड़गी बातां ने। अच्छाई पकड़्या कर दुनिया की, बुराई तो देश पकड़दा हांडै है। अच्छाई तो पकड़ू सूं, इब माँ बाबू देख ले कितने भले सै, मन्ने जमा बेटी माने सै। मैं तो नू कहूँ सूं, प्रिया भी नुए बन के रहवे जमाए। नुए रहेगी, समझदार सै। और जिस आदमी ने माड़े दिन देख राखे हो ना, उन सारी चीजां बेरा होया कर। ठीक ही कह सै तू भी। ठीक सै, माड़ी कॉफी बना के ल्या दे ना। इब्बे तो आई सूं। मन्ने तू बैठी सुहांदी कोनी, काम करेगी ना कि वजन हल्का हो जाएगा। मैं तो बैठी कोन सुहाऊं, प्रिया के आगे अपना खड़ूसपणा ना दिखाया कर तू। अरे तो मेरे खातर बनवाऊं, गाम खातर कोना बनवांदा, कह दिए अक मेरे हाथ की पसंद सै उनने। ठीक सै, ठीक सै, बना के लाऊं, उरे बैठा रहिए। ना, भाज के जाऊंगा मैं, दीवार में तै लिकड़ के ने। छोड़ ना, लाऊं हूँ मैं कॉफी बना के। जा। चलो, यो काम भी ठीक हो गया। दोनों ही बना तो सुथरी सै। सुनो सै के? हाँ भागवान, बोल। 6 साल हो गए राज के ब्याह ने। अर देखां नै बालक आली इब ताईं भगवान। के बताऊं स्याणी, देख यो तो परमात्मा का आशीर्वाद सै भाई, उसे का प्रसाद सै। पूरी भ्याणी में हंडा दी, कोई डॉक्टर ना छोड़्या। ठीक। एक बात बताऊं स्याणी? डॉक्टरां की सुन ले, सारी चीज, सारी बात डॉक्टरां के हाथ में भी ना होती। किमे ना किमे मालिक का भी होया करे भाई, मालिक किसे ने किसे टाइम दे दे है, किसे टाइम ना देता है। देर सवेर वारी सवेरी। मैं तै न्यू कहूँ, म्हारी बहू के है ना, गोदी में पोता खेलो भाई, 6 साल थोड़े नहीं होते। बात तो ठीक कहो सो, और फिर एक बात और भी तो सै, क्यों देखूं ने जिद्दे उदासी पावै सै, मेरे कानी तो देख्या ही कोन जांदा। के करूं, देखती ही साथ मेरा और जी उतर ज्या सै। ना टेम पे बेचारी खांती, ना नहांदी। उसके मन में तो सै या बात। भाई, देख। एक बात बताऊं, कोई भी औरत हो, उसका सबसे बड़ा सपना होया करे कि वह माँ बने। सही बात है। ठीक है, और मैं समझ सकूं हूँ, बहू भी मैंने देखी है कई बार, गुमसुम सी हांडे जा, पहले तो या चहकती हांड्या करती आंगण में। देखो, मन में टीस तो रह जा है कि मैं क्यूकर बूझूं, मैं तो न्यू भी तो सोचूं हूँ ना भाई, मन्ने शर्म आवे है बहू की गेल्या ये बात करती है ना, मैं क्यूकर कहूँ, क्यूकर बूझूं, क्यूकर इस बहू के मैं मन की बात जाणूं। तू बूझ लिया कर, किते और जे न्यू कहती हो, कोई डॉक्टर रह गया हो, कोई इसके दिमाग में हो, भाई मैं तो उड़े दिखा दूंगा ले जाकर, और तो के करूं भागवान। दिखाया करे, दिखाणे भी सर छोड़ूं ना स्याणा, पैसे लगाणे भी सर छोड़ूं ना, और आगे मालिक की मर्जी सै। और देखां राज आओगा, राज के आगे बात करूंगी। अक बेटा, इसने महंगे तै महंगे डॉक्टर को और दिखा। वो भी खोया खोया रहे है। के करे तो, वो उस पे कोन देख्या जांदा। सारा दिन तो काम करे उड़े। पहले आया करता, मेरी गेल्या बैठ जाया करता, को घड़ी बतला लिया करता। इब आवे है जिस दिन आंते हैं, सीधा अपना घर ना भीतर अपना कमरे में बैठ जाए है, रोटी खा ले है, बे ना बोलता ही नहीं, बतलाता ही नहीं, के एक बात और भी तो सुन है। हाँ। सुरेश वाली छोरी सै वा हॉस्टल में छोड़ दी, बालक आंगण में भी तो खेलदा अच्छा लागे। या बात तो सही है। हाँ बेटा, बैठ जा राज। सुना, ठीक सै ना? बातचीत कर रहे हो? कुछ ना बेटा, बस या है अपने घर भेद की और तुम्हारे धोरे के है बतलावण ने बेटा। मैं तो न्यू सोच रहा था कि मखा बेटा, ये बहू ने किते और देखा भाली करावां भाई, किते कोई डॉक्टर हॉस्पिटल कोई जे तेरी निगाह में देखा, आड़े तो मन्ने सारे छाण बगाए बेटा, एक भी नहीं छोड़ा। या तेरी माँ है भाई, या धोखा पूजी भाई, मंदिरां में जाना, रोज कोडी मूधी होई हांडे जाए, दिखा ले कदे किमे कोई भगवान अपने आशीर्वाद का फूल म्हारे आंगण में गेर दे रहे। पर लेकिन बेटा के करां, किते तो कोई बात हाथ नहीं लाग रही, के करां बोल। कोई बात ना बाबू, अपना हाथ पैर मारे तो क्या हो है, जब भगवान ने मर्जी होगी ना, जब दे देगा। अरे मर्जी के करेगी, मैं तो एक बात कहूँ सूं बेटा, गुड़गांव सै ना कोई बड़ा डॉक्टर तै बात कर, एक बार अपना तो पेटा भरांगे बेटा, न्यू के काम चल सै। भागवान सारे वही डॉक्टर सैं, बस न्यू ला ले वे गुड़गांव में बैठे हैं, ये आड़े बैठे हैं, डिग्री इनकी सेम हो है। गलत बोलता हो तो बता बेटा, तू तो पढ़ा लिखा है, तू तो स्याणा है, समझे है, बाहर हांडे है। सही कहे माँ, बाबू सही कह रहा है। डॉक्टर तो सारे एक हैं। ये वही डिग्री हो, वही औजार हो है, वही उनके धोरे, वही ज्ञान, वही चीज वो पढ़ रहे हो हैं। बता कोई न्यारे, वो उतर के ऊपर तक कोई न्यारे आ रहे हैं। वो कह्या करे स्याणा, लागणी हो ने तो राख की चूंटी लाग जा, ना तो लाख रुपया की दवाई भी ना लागे। मानो सै बात तो। दूसरी चिंता एक और भी तो सै ना स्याणी। के बात है? जितने डॉक्टरां कै जावां हां ना, जय ढाल की नई नई दवाई बदल बदल के दे दे हैं। अब या बहू है, के इसका शरीर सै, के इसकी उम्र सै, शरीर की भी ऐसी एक आजू बाजू सी है, और वो दवाई गोली हो है गरम, और इतनी गरम दवाई गोली खा के के तो शरीर में रह जा है। सुणे, माँ की इसने भी टेंशन रहे, फिर नू भी सोचे सै, भगवान मेरी गोदी भर दे, तो माँ की भी आत्मा ठंडी हो जा। क्यों? भाई इस कने, बाप इस कने, एक माँ का तूतड़ा दिखा सै इसने। गोलियां की बात तै याद आया, प्रिया आज कहण लाग रही थी, बोली, मेरी और हिम्मत कोनी, मैं नहीं खा सकती गोली और। भाई, वा और के करे रे बेचारी। अरे, इसी भार्या भार्या 500-500 mg की गोली मरा रही है। अरे, के तो उसका जाथर सै बेचारी का, इतनी गरम गोली सै वा। अरे, वो हाथी के हाथी ने गेर दे मेरे यार। हैं? सही बात सै बाबू, ये के करया जा पर? करया यो सै, गुड़गांव तसल्ली कर। अर अच्छा तै अच्छा डॉक्टर देख बेटा, पीस्यां की तो आपणे बेरा ए सै, आपणे कमी कोनी। ठीक सै, यो तो मैं भरम मिटाऊंगी। मेरे पै या बहू उदासी देखी कोनी जांदी, मेरा तो बळ ज्या सै खाया पिया। बाबू, मेरे साथ का दोस्त है रोहित, हाँ। उससे बूझूंगा, उसके निगाह में कोई ढंग का डॉक्टर होगा ना, वो थोड़ा घूमता फिरने माणस है। देख लिए बेटा। आजकल बेटा गुड़गांव में बेरा सै, आजकल कोई रोहित राहित का वो कोनी, अपने डायरेक्ट सीधी बात कर अर सीधा डॉक्टर तै मिल। प्रिया, के हो गया? कुछ ना। सारां नै रोटी खा ली अर तू ए रहगी, कद खाओगी? चल रोटी खा ले। मन्ने भूख ना है। प्रिया, नू जी छोटा ना करे, देख मैं तेरी गेल हूँ। अर पागल, तू नू सोच, तू कितनी खुशनसीब सै, तन्ने इसे घरवाले मिले सै। इतनी बात होगी, फेर भी तेरा साथ देण लाग रहे सै। समझ इन बातां नै। इब उनका दिल रखण खातर रोटी तो खा ले तू। मैं खुशनसीब? मैं तो न्यू सोचूं हूँ, मेरा जितना बदनसीब है कोई दुनिया में कोना। मैं क्यूकर खुशनसीब हो सकूं? बोली किसी बात करण लाग रही सै तू? तन्ने बेरा सै कितनी खुशनसीब सै तू, जो इसे घर के मिल गए तन्ने, ना तो औरां के घर के होंदे नै, बांझ बांझ कह कह नै तेरा जीणा हराम कर देंदे उरे। फिर मन्ने इस घर ने खुशी के दी है? किमे भी तो ना दिया। माँ बाबू सबका सुपना है कि हम भी राज के बालक ने खिलावां, और एक मैं, मन्ने उनके सारे सपने तोड़ दिए, फिर भी वे मेरे तै कुछ कोन कहते। पर मन्ने बेरा है ना। रोवै ना। देख, मेरे बालक भी तो सै, तेरे बालकां में अर मेरे बालकां में के फर्क सै? उनने अपना बालक मान ले। अर चाल, इब रोटी खा ले, पर रोवै ना बावली। ना, मन्ने भूख ना आई बे, फिर खा लूंगी। खा ले ना रोटी। ना बेबे, कोनी बे भूख। चल कोई ना, थोड़ी देर आराम करके आ जाइए, ठीक सै? रोइए ना, जी छोटा ना करे, किमे ना किमे समाधान निकालांगे तेरा भी, ठीक सै? अर एक ना एक दिन देखिए तू, भगवान तेरी खूब सुनेगा। कोई बात ना, रोइए ना, हैं? आऊं सूं मैं। बेरा ना कद आवैगा वो दिन, मन्ने ना लागता। जब 6 साल में ना आया तो आगे के आवेगा? सब झूठी उम्मीदें हैं मेरे ते। भागवान, देख ऊपरला जो मालिक बैठा है ना, भाई, यो ए करया करे। ठीक सै भाई, दुख इसने दिया है, सुख भी यो ए देगा। करणा तो इसे नै ए सै। या तो सही। राजू, उरे बैठा सै तू, थोड़ी शर्म कर ले, जा प्रिया ने रोटी खुआ दे। क्यों, के हो गया? अरे, के बात होगी बहू, रोटी क्यों ना खाती फिर वा? बाबू, बेरा नहीं, उसका तो घणा ही दुख लाग रहा सै, दुख मान रही सै कती। राजू, बेटी। तू तो समझा कर रोटी खुआ दे, मन्ने तो बतेरी समझा ली। दुख मान्या तो के होगा, या तो भगवान की मर्जी सै। बावली ए सै वा भी, समझे कोनी। कती बावली हो रही है, अर मैं क्या कहा था, रोटी खा लिए। तन्ने कही, आए बहू, समझाई तन्ने वा? मैंने कही थी, माँ मेरे पै रोंदी कोनी देखी जावे, अर वा रोण लाग रही सै नीचे इतनी। भाई राज, एक काम कर बेटा, समझाओ, जा तू समझा, जा तेरी मानेगी। ठीक सै बाबू, जाऊँ। हाँ, जा समझा, उसने रोटी खवा। देखे, रोटी खाए बिना पार नहीं पड़ेगी। अब भाई, बिना रोटी खाए दवाई क्यूकर असर करेंगी? वो कहा करे किमे तो पहली सै एक मुट्ठी हड्डी, हाँ। किमे रो रो क्यों बावली हो जाएगी, फिर रोण तै के पता गोदी भर जाएगी। नहीं, एक बात बता ना, फिर रोटी छोड़े तै के होगा? बावली सै। मैं भी काम छोड़ के आई हूँ, मैं सोची चल राज ने कह दूँ, मैं काम कर लूँ, अर कोई बात ना, तम बतला लो, ठीक सै? ठीक सै बेटी, जा कर ले, समझाती रहा कर उन्हें बीच बीच में, तो तेरी मान जा तो वा। देखिए भागवान, बता, अन्न की बांधी काया हो है, रोटी टूका छोड़े तो बता के सारा लागे, किमे हाथ लागे है इसते? के हाथ लागे था? बावली है या बहू भी, बता। कोनी, अपनी माँ का अंदर देख देख के इसका तो कुरड़नी लाग रही सै। अक माँ सोचे तो या भी देख ठीक सै। क्यों? सोचे तो सै, आजकल पर तने बेरा सै, खाद का कूड़ा चल रहा सै, बीमार की इसकी माँ की देही सै, के रह रहा सै आजकल हाड्डां? 5-4 दिन पहले इसकी माँ का ही फोन आया था, वा भी न्यू कह थी, अक संभालो उसने, वा फोन के ऊपर बात करे है, मन्ने वा उदास उदास लागी जा है। ये बता इसकी माँ ने मैं के कहूँ, ये बता क्यूकर संभालूं इसने, हैं? समझा दी माणसां की तरियां, इब या मानना कोनी, अपने अपने बारे में देखे है, हमारे बारे में या बैरन किमे देखती कोन्या। अरे हमारे बारे में ना, कम से कम अपनी बीमार, अपनी बूढ़ी माँ कानी देख ले, इसका किमे हो गया तो वा कित जागी? सही बात सै। उसने तो वा कहा करे, या छोरी ए दिखे सै, और कौन दिखे सै? और सै भी के उसका आगे पीछे? बता। वो कहा करे, अगली आँख का तारा या एक ए सै। फिर भी कोनी इसका समझ में मैं तो इसने स्याणी मान्या करता, मखा समझदार सै। या तो पढ़ी लिखी सै, ले थोड़ा बहुत दिमाग होगा ना, फिर क्या ना। इसे टाइम के ऊपर तो हिम्मत तै काम लिया करे ना, समझाया कर उसने, जा तू भी जा, बल्कि मैं कुहाड़ा लोट ल्यूं। बस तेरे तो लोटण की लाग रही सै। तो घाम में लोट ल्यूं, माड़ा नहाया था, जाडा लाग गया है। ठीक सै। जा समझाइए उसने, रोटी पाणी खवाइए, न्यू कह बावली न्यू नहीं करया करते। बता, ए भगवान, देखिए खैर सुख राखिए। प्रिया, न्यू मायूस होई क्यूं बैठी है? बस न्यूए। अरे भाभी ने तेरे तो रोटियां की, रोटी ना खाई? भूख ना है जी। किसी बावली बात कर रही है, न्यू बता, जो तू चाहवे है, रोटी छोड़्यां तै मिल जाएगा? पागल ना बण्या करते। मेरा मन ना है रोटी खाण का। देख, इब घरकां नै आस है, तो फिर तू क्यों आस तोड़ रही है? मैं दिल्ली गुड़गांव किसी अच्छी डॉक्टर तै बात करूंगा और फिर तन्नै लेके चलूंगा। डॉक्टरां के दिखाण की भी कसर ए छोड़ी है के? सारे ढोल बजा लिए। जो होणा होंदा ना, तो इब तक हो जाता। घरकां नै झूठी उम्मीद लगा राखी है। बावली, तू न्यू हौसला मत तोड़े, अर हंसती खेलती रह्या कर। हंसण खेलण जोगी तो भगवान नै छोड़ी है ना, क्यूकर हंसूं? बावली, लोगां के 10-10 साल ना हो, वे भी तो सब्र कर रखे हैं, और अपने तो इब 6 साल होए हैं। क्यों बावली बात कर रही तू? सब कुछ ठीक हो जाएगा। 6 साल थोड़े हैं जी, इब नै तो स्कूल में जाण आला हो जाता, पढ़ण लिखण आला हो जाता, बोलता। देख, न्यू दिल माड़ा करेगी ना, तो तू और बीमार हो जाएगी। ठीक सै, और रोटी खा ले और दवाई ले ले अपनी। ठीक सै, खा ले। सूखी सूखी लकड़ी है, काट ल्यूं, रोटी सोणी बण जावेगी इनकी। तोड़ी कोनी के लाकड़ी बे? कित तोड़ी सै, रोटी पोण जाऊं थी। प्रिया को तो दिमाग खराब रहवै सै, के करूं मैं, बता। करणा तो तन्नै ही पड़ेगा, तन्नै ही समझाणी पड़ेगी। वा तो बाळक सै, दिल पे लेके बैठ रही है इस बात नै। मैं तो समझाऊं सूं, कहूं हूं उसनै कि प्रिया दिल छोटा ना करे, कदे ना कदे तो सुणेगा भगवान। इब वा ना मान्नै तो के करूं मैं? अरे ना सुणेगा तो भी के हो गया? नन्नू रही, वा के उसकी कोन्या? जिसी अपणी सै, उसी प्रिया की, राज की हो। या बात तो उसनै समझाऊं हूं, फिर उसका दिल तो कोनी मानदा। बता इब के करां आपां? आपां तो के करांगे, करणा तन्नै पड़ेगा। क्यों, तू बड्डी है, समझदार है, समझाणी पड़ेगी वा। के समझाऊं उसनै? उसनै या चीज समझा, अक इन बातां नै लेके ना बैठे। नन्नू नै राख लेगी, इतनी वा है तो उसकै। सारी बात कह ली मन्नै उसती। भीतर बैठी कमरे में रोवै थी ना, जिब कही थी मन्नै कि मेरे बाळक भी प्रिया तेरे बाळक सै। फिर इब तन्नै बेरा है लुगाइयां का दिमाग किसा होवै है। वो तो सही है। फिर सारी हाण इसे चीज में बैठी रहेगी, बीमार और हो जाएगी। या बात तो सै, ज्यादा रोण तै भी दिमाग की नसें पाटा करें। कोई बात ना, एक बार और समझा लूंगी, मैं तो यो ही कर सकूं। देखो, और फर्क मैं तमनै बेरा है, उसकै गेल कर कोनी सकदी, क्यों प्यार ए बहुत घणा करूं हूं मैं उसतै, बेबे मानूं हूं जमा ए। कोई बात कोनी, तू एक बार और कह के देखिए, मान जाएगी। तेरी नहीं मानेगी और किसकी मानेगी? और कह दे, क्या कोई तन्नै किमे कह है, कह दे इस चीज के बारे में? अपणा आप पे फील कर रही। सही बात सै। ठीक सै, लाकड़ी तोड़ के ना आ जा। हाँ, कोई बात ना, जाओ जी आप, आऊं मैं। देखूं था घर ना, मैं घर ना कोनी पाई मखा। ये लाकड़ी लेण आई थी मैं, चल रोटी पो दूंगी टाइम से। हाँ। और आज प्रिया नै खुआ दूंगी रोटी टाइम पे। ठीक। निकल जा। आए माँ, हाँ। बाळां के मेहंदी ला ली? लगा ली बेटी, मन्नै तो सिर में दर्द रहा करदा। माँ, जाड्डे शुरू हो गए, खामखा सिर में ठंड बैठ जाएगी, वो ठीक कोनी होगी। कोई बात ना बेटी, देखी जाएगी वो तो। और बता माँ। ठीक सा बेटी, मन्नै को थी, मन्नै किमे और डर लागा था किमे आस ऊस है कि ना तन्नै, मन्नै तो घणे दिन होगे बेटी बाट देख। सुणेगा जब भी सुणेगा। माँ। हाँ बेटा। गुड़गांव डॉक्टर तै बात करी है, बढ़िया डॉक्टर सै, उत तै दवाई चालू करवाऊंगा जी। देख ले बेटा, उड़ै तो मिले तो डॉक्टर बहुत बढ़िया सै, नहीं तो बेटा आड़ै दिखा देंगे, आड़ै भी बताओ। अरे माँ, सारा जहान छड़ मारया हमनै तो उरा का तो। अच्छा। ये बढ़िया डॉक्टर सै, मेरे दोस्त से बात करी थी, उत जाऊंगा फिर मैं। ठीक है बेटा, इन्हें दिखा ले, दिखा के भगवान सुन ले तो। हाँ, भगवान सुनेगा जब तो बात बनेगी। न्यू बेटा, उड़े का भी घर खुल जाएगा, और बेटा, अड़े कहीं भी आस नहीं हो जाएगी, बेटी का पीर तो हो गया, हाँ? ठीक सै माँ, तू चिंता ना करिए, सब किमे ठीक करेगा भगवान। बेटा, चिंता तो इस थारी है सै मन्ने, और किसकी चिंता होती? माँ, तू क्यां नै चिंता करा करे? देख, तेरी बेटी पे घणा ही बड़ा दुख पड़ रहा है ना, फिर भी चैन तै रहै, सुख तै रहै, कोई कहणिया सुणनिया ना। आराम तै खाऊंगी और आराम तै सोऊंगी। ये बेटी। अरे इस तै और न्यू बूझ लियो, इसने उत कोई तंग करता हो तो बता दिए। ना तो बेटा। मैं के फारसी बोलूं सूं, न्यू ए तो कहूं हूँ। ना बेटा, तंग करा तो या मन्ने सारी बतावै। बेरो कोनी, पेट में दाब रही हो बात ने। ना बेटा, इसी तो मेरी बेटी सै कोनी, अब पेट में बात दाब लेगी और वा इसके मन में होगी, मतलब भाई दाब भी रही होगी। माँ, इसकी हांसी करण की आदत ये जाने कोनी। मन्ने बेरा बेटा या तो, हाँ? देखे माँ, इनने किसे लित्तर पहर के आ रहे हैं। कोई बात। भी शर्म ना, एक साथ शर्म जा रहे होंगे। देख ले माँ, के मजाक करी है, बैठक में जूते पड़े हैं और न्यू कह चप्पल पहर के आया है। बेटा करी जाएगी, अपने घर में आ रहा के दूसरे के थोड़ी। हाँ, मैं तो चप्पल पहर के जाऊंगा, बता के करेगी तू? ओ, मैं तो किमे ना करूँ देवता, डट जा। माँ, घर नै छोड़ के आऊं थी, पर ना डट ना जा, दो चार दिन आपकी माँ धोरै, ज्यां तै पाछा पाछा आया है। बेटी, यो भी डट जाएगा, इसका के घर कोनी। हाँ। बताई बे। डट जाओगे फिर? डटेगा मेरा बेटा तो। हाँ, डट जाऊंगा एक रात। जमाई सै तो मेरा बेटा, हाँ, डटेगा। एक रात डट जाऊंगा। दो चार काम भी क्यों करो फिर? दो चार दिन डट बेटा। माँ, मैं तो सच में एक हफ्ता रुक के आऊंगी। काम सै थोड़ा, हाँ, तने बेरा काम भी डमालना पड़े है, अरे भी ऊपर तो या भी डमालनी पड़ेगी। बेटा, इब तो काम तो सारे करने पड़ेंगे। बस, जब कह रहे थे, मैं एक रात मिला लेऊंगा। देख लो बेटा। कोई ना माँ, और सुना तू, तबीयत ठीक रहे नी? हाँ, ठीक सूं बेटी मैं। फिर दवाई चल रही है, बंद कर दी? दवाई तो बेटा मैंने बंद कर दी। क्यों? क्या था माँ? बेटी, उन दवाई तै चक्कर घणा बण्या करदा, और मेरे पै ना तो ली जांदी, और सारा दिन ना तो काम बनदा ना, और मन्ने तो बेटी छोड़ दी वे। माँ, दवाई क्यां तै छोड़ी है तने? घणी बीमार हो जाएगी। बेटी, इब टेम आ लिया, कितने एक दिन दवाई खांगी? देखियो, किसी बात करे है माँ, दोहता दोहती कोन देखने तने। ए बेटा, करम में होंगे तो देखी जागी, नहीं ऊपर जाण का टेम आ लिया बेटी मेरा। ये बावली बात ना करया कर माँ तू, ठीक सै? और अपनी दवाई चालू कर ले। लो कोई ना, थम बतलाओ, मैं चा बना ल्यूं बढ़िया सी। हाँ, ठीक सै, बना ले। बेटी, बना ले। कितने दिन हुए छोड़े दवाई? बेटा, दवाई छोड़े तो मन्ने थोड़े ही दिन होए सैं। तो बस, तो कोई बात कोनी। और पैसा धेले की बात सै तो मेरे तै बता दे। शर्माने की जरूरत ना है, मैं तो तेरा बेटा ही हूँ। पीसा धेली आली तो बेटा सारा सौदा ठीक सै, पीसा धेली भी सै, और फिर कोनी, दवाइयां तै घणा चक्कर बनन लग गया। तो ठीक सै, मैं, कोई बात कोनी, मैं दूसरे डॉक्टर तै बात कर लूंगा और तेरी उत्ते दवाई चालू करवा दूंगा, ठीक सै? ठीक सै बेटा। भाई, थोड़ा आराम तै चल यार स्कूटी लेके। बता, इतनी दूर खातर चोट खा के बैठ गया। भाई, चोट यो न्यू खावे है, मंदी तै चलावे कोन्या, वो कान पकड़ ले है और उसने मरोड़ दे है। भाई, ये चोट खाण का सौदा हो है निरी। बाबू, जमा मंदी चलाण लाग रहा था, आ रही थी। के आ रही थी? बोई, खूंटा पड़ा रही थी मेरा। बच गया। बच गया? हाँ। कोई साधन ना होता, नहीं तो हो गया था। बस तू मेरे मुंह तै उल्टा सीधा को। रहण दे भाई, तो हर के दिन उल्टा नहीं बोले, हर ते के बरा के मुंह मत लिकड़ जा। और देखे भागवान इसा है इस बहू का। बेटी, एक तो तू अपना ध्यान ही खुद रखा कर, ठीक सै? मन माना म्हारे तै कोई काम बताया जा, कोई बाहर काम ना करिए। ले ना फिर तेरा से तो। ठीक सै भागवान? ठीक सै। पानी पात की बाल्टी ऊपर ल्याणा ले जाणा है, कोई बाहर चीज ठाणी धरणी है। अच्छी बात करो हो थम तो, इसी बात करो जणा मैं तो लखणे कोनी, मैं जाणू सूं। भागवान, ज्ञान तो तने सारा जाणू हूँ, पर मेरा भी कोई फर्ज बने है ना। मन्ने बेरा सै स्याणा, मन्ने के बालक कोन जामे, बालक का दर्द के हो सै, पानी पात सारा ऊपर ल्याके टेक दूंगी मैं, बहू ने दुख कोनी पाण दूं। राज। हाँ बाबू। बेटा, इस बहू ने चेकअप खातर दो चार दिन में डॉक्टर के लेकर जानता रहिए, अर तड़के सांझ इसका जूस बांध दो। अरे अल्ट्रासाउंड भी करवा दिए इसका, कदे याद ना रहवे। अल्ट्रासाउंड तो इसा है बेटी, देखो घणा अल्ट्रासाउंड ठीक नहीं रहता है, उसकी जो ये रेंज होया करे ना, ये बालक की खातर ठीक नहीं। जब कदे जरूरत हो पेट वेट में किमे दर्द महसूस करे बहू, और तो उस टाइम पे ले जाइए बेटा, घणे अल्ट्रासाउंड के चक्कर में नहीं पड़या करे। ना बाबू, तो 3 महीना पे करवाऊंगा। हाँ, ठीक सै बेटी। तने ना बेरा इन चीजां का, मैं जाणू सूं, हैं? बेटा प्रिया, खाण पीण का ध्यान दे लिए, सब तै बड़ी बात तो खाण पीण का ध्यान की सै। माँ, थम क्यों चिंता करण लाग रहे हो? और फिर थम सारी रहे ध्यान रखणा। चिंता क्यों ना करां, इतने सालां में तो भगवान ने अपनी सुनी सै। और फिर तू अपना ध्यान रखा कर, ठीक सै के? ध्यान तू भी राखिए और घणा ऊपर नीचे काम ना करण दिए। ये सारा दिन ना बेगाना आली बात ना करा कर, तन्ने अच्छी तरह बेरा सै, मैं उसने अपनी छोटी बेबे मानू सूं, फिर भी ये बात करे जावे है। कोई बात ना भाभी, रोला ना करे, पर ध्यान रख लियो, इतना कह रहा है। बस। इस बात पै तम लड़ मत पड़ियो। अर देखे, इसा भागवान, मन्नै तो बेसब्री तै बाट सै, कोड बे मेरी गोदिया मेरा पोता आवे। अर देखे बहू, मैं तो ना फिर फालतू फंडके यो बाहर जाणा, ताश खेलणा, सब क्यां नै छोड़ दूंगा, अपणा घरां रहूंगा, मेरे पोते गेल्या खेल्या करूंगा। अर कह्या करै ना वो भी, दादा का तो दूसरा रूप होया करै, पोता दूसरा जन्म होया करै। क्यों बाबू? हाँ बेटा। पोती होगी के कम सै? बेटा, पोती होगी तो वा लक्ष्मी का अवतार सै, वा उसतै ही बढ़िया। बाबू, फिर एक चीज का ध्यान राखिए। हाँ बेटा। नू नू भी लड़्या करेगी थारे गेल्या? बेटा, सारे बालक एक से सैं मन्नै तै, हैं? मन्नै तै सारी पांचू आंगली बराबर सै बेटा। क्यों, उसका प्यार बंट जाएगा? ना, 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 कत्ती ना बंटै, न्यू क्यूकर प्यार बंट जाएगा? न्यू क्यूकर बंट जाएगा भाई? बालक सारे एक से होया करें। ठीक सै, इब आड़े बतलाई जाओगे, अक और भी किमे करोगे? ले जा, जा। माँ, कितना खाऊं? ये भी तो जूस पी के आई थी ऊपर, इतनी देर में फेर खा लिए। हाँ, ठीक सै बेटी, जाए बहू, ले जा, आराम तै जाइयो। और के? आराम तै जाऊंगी बाबू। हाँ, ठीक सै बेटी। भाई भी इसका थोड़ा खास ख्याल राखियो रे। ठीक सै, या वो भी थोड़ी मनचली सै। राज, खास करके तन्नै राखणा बेटा ध्यान। ख्याल रखणा ना माँ, जितनी देर घर नै रहूँ उतनी देर तो रख लियो हूँ, पर काम पर जाऊंगा पाछै मैं कित रखूंगा? भाई, काम की छुट्टी ले ले और मुंशी आप संभाल ले सारा काम। चल, ठीक सै भाई। ठीक है। अर देखे भाई, देखे इसा है, इन दिनां में घणे हैं ये तेज चाट पत्ते, ये चीज इसतै बहू तै कत्ती नहीं खवाणी है, ठीक है? वे सेहत करेंगे, बादी बूदी का कारण हो रही है। ना बाबू, गरम चीज ना खवाऊं। हाँ, मैं जाणू, सात्विक चीज खाइए, सुपाच्य चीज, जो के जल्दी हजम हो जा, जल्दी पच जा, कोई गरम चीज नहीं। ठीक सै? हाँ। पपीता, सपीता, चीकू, ये चीज कती नहीं खवावे, इनकी तासीर गर्म हो, आम नहीं खवावे। मैं सारी चीज जाणू, या तेरी माँ या नरी पत्ते चाट थी, इसतै मन्नै कदे कुछ नहीं खवाया। ठीक सै, ध्यान राखिए तू भी। देख, जब तुम इतने लामे लामे 6-6 फुटे हो। कोई बात कोनी बाबू, डॉक्टर तै मन्नै सारी बात कर राखी, डॉक्टर नै बता राखी मेरे तै भाई के खुआणा है, के नहीं खुआणा। हाँ, ठीक सै तो। आजकल के बालक घणे चंट सैं, हरली टेम किमे और थी। हम तो माँ बापां तै भी डरया करते कि मैं ल्यान्दी नहीं रहण दे। बस माँ, बस, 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 बस। एक काम कर, आपां चालां लड़न देन। हाँ। भाई, देख के जाइए तू भी रे। ओ, तू भी डेढ़ टांग, तू भी देख के जाइए। ठीक सै। ले जा रे ढंग तै। ले यार, कितना को डब चोट खा के बैठ जा है। देख के भी क्यूकर कथक करता चाले है, पहले कही थी आराम तै चलाया करे। एक बार इसका नीचे किमे आ जाओ, वो जमीन वाला भाज या उड़ा दूं। हाँ। ले मैं भी जाया एक बार देख, 3 दिन ये चप्पल पहरी हांडण लाग रहा हूँ, वो जूती दे राखी है गठनी एक बार, उन जूतियां नै ठा ल्याऊँ हूँ। इतने दिन में अपणा खुशी आई सै, ये जूती गठन ना नहीं ल्यावा, ये जोड़ी धोती कुर्ते। आ तो मैं नहीं भी आ जाएंगी, मैं के काम आऊंगी? बावली, मैं कोई 6 महीने चलाऊंगा। घर तै बाहर निकलने का ध्यान ना चाहिए। चढ़ जाएगा। ठीक है, बालक बैठे जो, दो घड़ी बतलाया ना जा। तेरी गेल्या है ना बतलाया, सारी उम्र मैं और किसकी गेल्या बतलाया, बोल। अच्छा। ते 5 किलो बतेरा, 10 लाऊं? चल ने, 5 किलो घी के आओ सै, एक आंगली आओ सै, 5 किलो घी। चल ठीक है, 10 किलो घी की मैंने बात कर राखी है पहले। घी पूरा 25 किलो दूंगी, बोलने ना 25 किलो दे रहा। और तो एकदम इतना कित तै ल्याऊं? एकदम इतना कित तै ल्याऊं? एक जगह तो पाँच मतलब नहीं उसे, वो केस है। रजने का जागा कि उसे खतने का जागा? ना, ना, वो खातियां के कर लियाऊंगा। एक तो उसके तै लियाऊंगा, हर एक राम मांगे खाती का कह दिए ने। 5-5 किलो दो जगह बोल राखी है, और जो तैयार हो रहा होगा ना, तो मैं सांझ ने ठा ही ल्याऊंगा। ठीक सै, अपना बढ़िया तरी, अपना चिकना खा लेगी बहू, बालक सुथरा होगा, ठीक ठाक होगा। हे भगवान परमात्मा। चल ठीक सै, ठीक सै। कोई ना, किमे और लेणा है के बाजार में तै? ठीक है, ठा ल्याऊंगा, के मैं फ्रूट ले आऊंगा। बेरा है ना, चौगरदे तो के पी पी हो रही सै, सुन्ने बणा राखे सैं कान जम्मा। पर मौसम माहौल देखिए, मौसम तो भाई इतना धुआं है इस हवा में, देखिए सब दिन आंख्यां में जलन रहे। तेरे के सब कहे सीरियस है। के सर है? ये बात बेटा राजू, इसलिए टेंशन में हो रहा है। बाबू, एक गलत काम और हो गया। अरे, के हो गया? प्रिया की माँ एक्सपायर होगी। हैं? हाँ रे, न्यू क्यूकर रे? ये दवाई पाणी बंद कर दी थी, वो पाछे उसकी तबीयत बिगड़ती चली गई। अरे, वा तो बीमार रहा करती, उसने तो संभालने भी कोई ना था। तो सुन फिर, बैठे के सो हाथ पै हाथ, चाल के भी आणा पड़ेगा। जाके तो आना पड़ेगा। चलो। और वो बालक है, उसने तो नहीं बताई होगी। ना, मन्नै उससे, पागल सूं मैं। बेरा तो पटेगा, फिर के करांगे? बेरा के होता, न्यूए बुला चुपड़ा के राखणी पड़ेगी। अक बेटा तू इस हाल में कोन जाया करै सै, बणगी वा बणगी, के करेगी वा? सही बात। मुश्किल तो भगवान ने सुणी सै। उसने बतावां ए कोन्या। ना, ना, या बात हो सके है के जी, एक आप ही घर तै चाल्ला अर उसने बेरा ना पाटै, के बेरा बालक सै, दिमाग में के बात जावैगी, अच्छी बात करो तम भी। फिर कितनी नाजुक कंडीशन है उसकी, उसके हाल देखे हैं। सुन, सुन, कोई न्यू कह देंगे चाचे ताऊ, हम उसकी माँ का नाम ना लिए बेटा एकदम तै। वो ताऊ ताऊ का नाम लिया जाएगा। कह दें उसका ताऊ रामफल गुजर गया। हाँ, बस। ठीक सै, चालो तो। चल। तो हो गया। रिश्तेदारी का मामला। बेटी। माँ। बेटी। बेटी। प्रिया बेटा, संभाल अपने आप नै। ना बेटा, किमे बात कोनी। बेटी। वो तो तेरे ताऊ, मतलब वो है। ना माँ, माँ, और झूठ ना बोलो, मैंने सारी बात सुन ली। बेटी, देख। बात तो तन्ने सुन ही ली। तो बता यो हाल, भगवान नै मुश्किल तै अपनी सुनी सै। Our new करेगी तू बेटा, इसने के कसूर करे है? अर के बेरा सै इसने, रो ना लो, बस। माँ। के बात होगी, क्यों रोण लाग रहे हो सारे? राम नै प्यारी होगी। बस बेटा, बस। मैं जाऊंगी मेरी माँ धोरै। ना, ना बेटा, मैं जाण लाग रही मेरे लाडू। माँ, तू किसी बात करे? मैं अपनी माँ नै आखिरी समय में भी ना देखूं। बेटा। इसी हालत में कौन जाया करे किते? डॉक्टर नै मना कर रखा है बेटा, तू सोच। माँ, ना, माँ। मैं तेरी माँ हूँ बेटा। डॉक्टर तो न्यूए मना करे, मैं मेरी माँ धोरै जाऊंगी। ना बेटा, फिर मैं कद देखूंगी अपनी माँ नै? प्रिया सुन सामण, वैसे डॉक्टर नै मना करी है ना, बेटी, वैसे ना जाया करी। किसे की ना मानै है, मेरी मान ले बेटी। ए, देख तेरी के ता हालत सै। अब बेटी इस हालत में तू जावेगी हमारी गेल्या, आए कि और ऊंच नीच होगी, जो होनी थी वा तो ली हो। हाँ। हैं? बाबू, आज मेरी माँ का आखिरी दिन है, अर के आज भी ना जाऊं। प्रिया, माटी को के देखना? बेटी, ए बेटी। न्यू ना बोलो जी। ए बेटी, देख मेरी सुन प्रिया, बेटी। जो हो गया वो हो गया। ए लाडो, बेटी देख, जो होना था सो हो लिया, जो बच रहा है ना वो संभाल के रखना है, इतने देख ले। बेटा। तेरी हिम्मत काम आवेगी बेटी। अपना ध्यान रख। मैंने कही थी माँ तै, माँ तू दवाई बंद ना करे, ना तेरी तबीयत घणी खराब हो जाएगी, पर मेरी ना मानी। बस एक भी ना सुनी। बेटी, टाइम आ ही रहा था उसका, ठीक सै। बस। और मैं के हाथ डालेंगे मेरी बेटी। तेरे किमे हो गया तो हम कित बड़ांगे, न्यू बता दे बेटा। रो मत ना बस। राज, चलो भाई, बाबू चलो गाड़ी ले आया। हाँ, चलो भाई। माँ ले चलो मन्ने भी। बेटा, मैं नहीं ले जा सकती। हम जावां, ठीक सै? हम जाए हाँ बेटी, हैं? तू संभाल बैग। संभाल इसने। इसकन रे। चल भाई। बेटा, के कोई मन्या, तबीयत खराब हो जाएगी तेरी, ठीक सै? ध्यान रखिए बेटा अपना। के को लाडू, ध्यान रखिए। हे भगवान, एक माँ का साया था, यो भी ना छूटे। बेबे, मैं भी गई ना, जद भी मैंने अपनी माँ तै कही थी, माँ तू किसी बढ़िया डॉक्टर के दिखा ले, पर उसके मुंह पे तो एक बात रहा करती, मेरा जाण का टेम आ लिया, जाण का टेम आ लिया। उसने मेरी एक नहीं सुनी, उसने न्यू भी नहीं सोची अक तेरी छोरी का तेरे अलावा कोई कोनी। रोवे मत ना प्रिया, कोई बात ना, चुप हो जा। चल तू आराम कर ले, चल भीतर। देखी तेरी हालत। चल ना प्रिया, चल आजा, दवाई का टाइम भी हो रहा है तेरे। हेलो। हेलो, हाँ भाभी। राज, तू जल्दी घर नै आ जा। के हो गया भाभी? प्रिया के पेन शुरू हो गए। कब सी होया है? इबे थोड़ी देर पहले, जब उसने अपनी माँ का बेरा चाला। अच्छा, न्यू करो भाभी। हाँ। उसने आप जल्दी हॉस्पिटल लेके जाओ, हम उड़े आवां हां। ठीक सै, तो मैं लेकर जाऊं और तू आ जाइए फटाफट, ठीक सै के? ठीक सै, मन्ने हॉस्पिटल का नाम बता दियो। चल ठीक सै, जाऊं मैं भी उसके धोरै जाऊं। ठीक है, ठीक है, जल्दी जाओ। डॉक्टर साहब आ गए। हाँ जी, डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, कैसी है मेरी वाइफ? अच्छा जी, वो कोमा में चली गई है। उसको डीप वेन थ्रोम्बोसिस नामक बीमारी होगी, जिसकी वजह से उसके दिमाग में खून कम जा रहा है और वो बेहोश। हाँ जी, फिर इसका कोई इलाज? सीरियस है जी, देखो कर रहे हैं। घणी गंभीर बीमारी है। गंभीर है जी। हाँ जी, मिल सकते हैं एक बार उनसे? एक बार मिल लो, है वो कोमा में। अच्छा जी। देख सकते हो। चलो। चलो जी, एक बार देखे भागवान, चाल के ज्ञान सै बुढ़िया के। हाँ। बेटी। प्रिया। प्रिया, बेटी प्रिया, एक बार तो देख बेटा भाई नै, देख भाई रह्या। बोल बेटी, बोलदी क्यों कोनी? कुछ तो बोल। बेटा प्रिया, बोल बेटी, एक बार, एक बार तो बोल लाडू। ए भाई नै देख ए बेटा, एक बार। बेटी, आए बेटी, बोल नै। प्रिया, ए प्रिया, हाय बेटी, हाय तू तो मन्नै तो देख ए बेटी, मैं सूं, ए तेरा बाबू, ए मेरी बेटी, हाय मेरी बेटी, हाय तू हमनै ना बोलेगी, हाय, ए मेरी बेटी, घर में बड़या करता ना, गेट खुलते सबतै पहला गेट खोलण तू आया करती। हाय, मन्नै तेरा मुंह दिखा करता ना, मन्नै घर में चांदणा दिखा करता। बोल बेटा, एक बार। हाय, ए प्रिया, ए प्रिया, इस बूढ़े आदमी पे इतना जुल्म मत कर। बेटी, देख बेटी, एक ओड़ में ठीक होवेगी ये तू, एक ओड़। हाँ बेटा। माँ, हौसला रखो। माँ, चुप हो, हो जाएगी ठीक जल्दी। माँ, नू ना करे, देख, कोई बात कोना। हे भगवान, नै खुशी में दे। आप गेल गेल यो के माँ, भाई लेके घर में जाओ। चल, चल भाई, भाई। देख, डॉक्टर नै कही थी, एक बार मिल लो 5 मिनट थी, आजा घणी वार थी नहीं। देख, यो मेडिकल सै, इसमें इन्फेक्शन का खतरा है। एक बार बोल दे बेटा। माँ, बस, माँ। चल। बाबू के साथ और भाई नै ले जा घर जा। प्रिया। रोवै ना देख, न्यू करे काम चालै बाबू। राज, संभाल खुद नै और बैठ उरै तू। मैं डॉक्टर को दवाई दुवाई पूछ लूँ बाहर तै, जे कोई ल्याणी है तो। ठीक सै भाई। ठीक सै। और रोइए मत ना, तू ए हौसला हार जाएगा, तो इसनै हिम्मत कित तै मिलेगी? ठीक सै भाई, तू लिया। ठीक सै। प्रिया। प्रिया। बोल नै प्रिया, किमें तो बोल। आपां नै सात फेरे लिए थे, सात जन्मां खातर लिए थे। प्लीज, तू मेरा साथ छोड़ के मत जाइए, नहीं तो मैं रह नहीं पाऊंगा। कुछ तो बोल प्रिया, कुछ तो बोल। आजा राम, आजा। सो गया ये तो। सो गया के? ठीक सै तो। बैठ जा आराम तै। बेटी, बैठ जा। बाबू, प्रिया किधर है? बेटी, प्रिया इब हॉस्पिटल में है, उसकी तबीयत ठीक कोन्या, उसमें खून की कमी बताई है डॉक्टर नै। तन्नै बेरा है, पहले ही कमजोरी थी उसमें, और फिर उसके खून में थोड़ा सर्कुलेशन में भी दिक्कत बता दी, फिर वा कोमा में चली गई। इब वा बोलती ना, सुणती ना किमें, बस आँख खोले राखै है, देखै है, पाणी पड़े जा आँख्यां में तै, बस ना कुछ बोल पा रही, ना कुछ सुण पा रही। के बताऊं? मैं तन्नै कहूँ, शुक्र सै बाळक तो ठीक सै, बाळक तो ठीक ठाक हो गया। नहीं तो डॉक्टर न्यू कहै थे, एक जणे नै खतरा है, कै बाळक नै अर कै माँ नै। भगवान नै खुशी भी देई, अर म्हारी बहू के साथ यो काम हो गया। डॉक्टर नै? बेटी, टाइम न्यू कही है, अक होण नै या ठीक हो जा 2 दिन में भी, अर होण नै ठीक हो जा 2 साल में भी, अर मन मानै या ठीक हो ना सारी जिंदगी भी। यो कोमा का इसा ही सौदा होया करै, दिमाग का रासा है बेटी। इब दिमाग तो चलता है, चलेगा, इब ठीक हो जा जब की बात सै। इब तो उम्मीद करो भगवान जा कोई चमत्कार कर दे, अर तो बेटी ठीक सै, म्हारी बहू बढ़िया होगी। अर तो बेटा सारी उम्र वा तो खाट पे रहेगी, उसकी सेवा करांगे अपणे। और तो ले एक बार भाई ले ले बेटा, भीतर सुआ दे इसनै। जा ले जा बेटी। जमा ए तुक तुळिया सा सै, बूझे कोनी जमा ए भगवान। इसा यार, ये बीमारी यहाँ से यूज इसकी माँ का था, देख आराम से ले जा बेटी। बेटा आराम। बेरा ना स्याणी के बतावां, म्हारे तो किस तरह खुशी आवै सै। ठीक सै। राम मेरा ना यो के चाहवै सै। अर रुआ लिए। जै आज बहू भी सेती घर ना होंदी, तो मैं तो फूलां ए ना समांदी। देख, सारी चीज ठीक थी। तीन चोट, तीन झटके देख ले। वा चौधरण गई। ठीक। बता, यो बालक देख, यो छोरा भी को पहलवानां में पहलवाना है। बता, 1.75 किलो का बालक। बता, देखो, भगवान भली करे भाई। हो जाएगा, मन्नै तो सोच करी आएगी सै। ठीक सै, अपणे इन्हें संभालांगे, हैं? हो जाएगा ठीक, तू चिंता ना करे, हिम्मत तै काम ले। रोटी उस सुरेश की अर भेजणी थी। तू एक काम करना फिर। हैं? तू सोनिया ने कह दियो, रोटी बना दे बेटी, हॉस्टल में रोटी जाएंगी। हाँ, सोनिया बना देगी, तू इतने छोरे ने लेके बैठ जाइए। और मैं एक काम करूँ हूँ कि मैं दवाई पहुँचा के आणी है, मैं वो दवाई ले आऊँ एक बार मार्केट में जाके, डॉक्टर ने लिखी थी। और पीसा धेली का प्रबंध राखिए, डॉक्टर तो इतना मुंह पाड़ दे सै। कोई बात ना, उसकी चिंता ना करे तू, वो मेरा काम है। देख, पीसा खातर बहू ने बिसर ना रहण दिए। और आगे परमात्मा देखे। चिंता ना करे, पैसे बाबत कोई भी अपने बालक ने, बस तू चिंता ना करे, दुखी मत हो तू, बस मैं इतनी कहूँ। मन्नै चाहे अपना तन बेच कर लेना पड़ो, पैसा पाणी की तरियां बहा दूंगा, ठीक सै? मेरे गोचरी कति कोई चिंता ना है। और मैं एक बार वो दवाई ले आऊँ, इतने तू बालक ने लेकर बैठ जा, बहू रोटी बना देगी, बस सर की रोटी ले जाएगा। ठीक सै, जा। ठीक सै। मैं भी संभालूं छोरे ने। राज, खड़े हो, एक बार डॉक्टर साहब बुलाओ। अच्छा, चल भाई। हाँ जी। हाँ तो डॉक्टर साहब, क्या बता रहे थे आप? भाई, आपके पेरेंट्स ने साइन तो कर दिए हैं और आप भी साइन कर दो ताकि हम ऑपरेशन करें। हाँ, हाँ, डॉक्टर साहब, ये बताओ, कोई दिक्कत तो नहीं होगी ना? दिक्कत तो अभी तो बहुत ज़्यादा है, उसके बाद चांसेस तो ये है भाई ठीक हो। अच्छा, तो बताओ कहाँ साइन करने हैं और जल्दी जल्दी ऑपरेशन कर दो। ठीक है सर, साइन करवा दो आप फार्म पे, और अभी कर दो। ठीक है डॉक्टर साहब। आ जा भाई, आराम तै आइए भाई। कित गई भागवान? हाँ। भाई ठीक सै? हाँ, भाई तो ठीक सै, न्यू आया था। अच्छा। और दूध प्या सै, के था? के ज्ञान? डॉक्टर के बतावै सै? के बताऊं, डॉक्टर न्यू कहे है, कोमा तै था ली बाहर। अच्छा। हाँ, लेकिन जो खून की चालत होया करे ना, वा खून की चालत बढ़ नहीं रही है एक हिस्से में। और यो जो ओळा हिस्सा है ना, डॉक्टर न्यू कहे एक हाथ और एक पैर हैं? काटने पड़ेंगे। किसी बात करो स्याणा? अब देख ले, के बताऊं मैं। इब स्याणी। चल, ठीक तो हो जाएगी फिर मेरी बहू। बेटी तो दिखी जाएगी। मन्ने तो न्यू कह दी थी डॉक्टर ते, अक मखा डॉक्टर साहब, कोई बात ना, हम म्हारी की सेवा कर लेंगे, साबत उम्र हम उसने बैठा के लुटा के खवा लेंगे, सारे काम निपटा लेंगे। आप न्यू बता दो, हम इसने ले जावां। डॉक्टर न्यू बोले, देखे जी, ऐसा है, आपकी मर्जी है, जै ये हाथ पां कटवा दोगे अर तै या बची रह जाएगी, अर नहीं तो ऐसा है, यो जो खून की चालत आला जहर सै ना, तो सारे शरीर में फैल जाएगा और 2 महीने भीतर या कति जा लेगी, खत्म हो जाएगी। कहने का मतलब यो था। ना जी, न्यू कर लो, जो डॉक्टर कह सै ना, वो क्या गलत कह सै? अर इतने बड़े बड़े डिग्री करे बैठे सै, तो झूठ थोड़ी बोले सै। बेबे माँ, न्यू ले 5-6 महीने तो हॉस्पिटल में ही रखनी पड़ेंगी। न्यू सोच के मैं ऑपरेशन के फार्म पर साइन करके आया हूँ। अक मखा देखो, म्हारी बहू है, कोई बात ना, शरीर में हानि हो जाया करे, लेकिन जी तो बण्या रहे, घर का मेंबर तो एक कम ना होगा म्हारा। न्यू करके स्याणी और मैं साइन कर आया। ये 2-3 दिन में करके ऑपरेशन ठीक है, जिसा भी है। देखो, डॉक्टर भी भगवान का रूप सै। ठीक सै ले। हाँ, इब के करां? बैठ जाओ इतने। भाई, इतनी हानि हो ली सही, उड़े इतनी और सही। देखो, यो राम सै भाई, ज्यूकर राखे न्यू रहना पड़ेगा। इब के और दिखाओगा दिन? भाई, मैं तो के बताऊं, सब काम ठीक था, बेरा ना किसकी नजर लाग गई। बस, नजर तो आजकल तन्ने बेरा ए सै, सारी ढाल की दुनिया सै, खांदे पींदे ना सुहाए। अरे, इनका तो न्यू होगी, जणा दोनों बहू इसी आगी, जणा कांचा में तै चीर राखी सै। बस माँ, किस्मत अपनी खराब थी, दूसरे ने दोष क्यों दे? अरे, किस्मत तो इस नाजू बालक की, इसने के देख्या सै? अरे होंदे के साथ माँ का दूध पिया करे, इसने आज ती माँ की चूचे भी ना मिली, दूध तो बहुत दूर की बात है। फिर के बताओ बेटा, तकदीर बड़ी माड़ी लिखवा के ले आया। कोई बात नहीं। सारे अपने अपने भाग लिखा के ल्यावे हैं। ठीक सै, इसे इसे भी बालक होया करे जिनके जन्मते उन माँ बाप ना देखे हो। म्हारा भी पल जाएगा, म्हारे ने भी पालांगे। हिम्मत राख भागवान, देख तू न्यू करेगी ना, तो फिर देख आए पाछे फिर बहू का क्या हाल होगा। हिम्मत राख ना, स्याणी। उसका तो कोनी करूँ मैं। हाँ। यो के करूँ, भीतर से डटता तो कोनी, कसाई। कोई ना, माड़ा मन मत सुआ दो ना। सुआऊं सूं बेटी ने। सुआ दे, जा भीतर सुआ दे। देख ठंड सै, और थोड़ा बेटी इसने बाहर भीतर माड़ा हकम काढ़े है। एक आधी बार तड़के थोड़ा बहुत चटक घाम लिकड़्या तो 10 एक मिनट इसने घाम में ना, बालक के पीलिया तावला बन जाए रे बेटी। ठीक सै। हैं? बाबू, रोटी बना दूं? हाँ बेटी, रोटी खा ले, भूख लाग रही है, सुरेश ने भी लाग रही है। ठीक सै। चल भाई, उड़े बैठांगे। बैठ जा भाई। राज। हाँ भाई। क्या हो गया? तू इतना उतावला हो रहा है? भाई देख ने, कितनी देर हो लिया, डॉक्टर बाहर ना आ रहे। अरे तो तन्ने बेरा कोनी, कितना बड़ा ऑपरेशन है, टाइम तो लाग्या ही करे। भाई, प्रिया ठीक तो हो जाएगी ना? अरे हो जाएगी ठीक, अपन कदे किसे का माड़ा थोड़ी करया है जो भगवान अपने गेल बुरा बर्ताव करेगा। सब कुछ ठीक होगा, चिंता ना करे बस तू। बस भाई, सब कुछ ठीक हो जाए, मैं तो न्यू ही चाहूँ सूं। बस तू माड़ा मन ना करे, हौसला राख, समझदार बालक सै यार तू। भाई, चिंता तो रहे है, के करूँ, दिल घबरावण लाग रहा है मेरा। किमे कोना होवे, चुप रह तू। बस न्यू लगा ले, घंटा का और काम रह गया है। डॉक्टर ने कहा था भाई 6 से 7 घंटे के बीच लागेंगे। ठीक सै भाई। ये चाय पानी पिया है? मैं पी लूंगा बस। कद पी लेगा भाई? जा फिर चल, चाय पानी पी ले। भाई ना, एक बार ऑपरेशन हो जाने दे, उसके बाद में सब कुछ ठीक हो जाएगा। कोई बात कोनी, उरे ले दूँ मैं तेरे खातर एक कप चाय की। तू जा, तू पी ले जा। ठीक सै, उरे ले आऊँ मैं। हाँ। मैं तो लत्ता ही बदल दिया। हाँ बेटा। हाँ, क्या होगा? हाँ। इसकी खड़े हो गए अब तो। आ रही है बेटा, मम्मी आ रही है, आ रही है। सोएगा यो। देख, इसने तक ठंड में उढ़ाए रखा करिए, टोपे क्या खतरनाक रही है। अरे राम। बहू आ गई। आराम तै आइए बेटा, आराम तै ले आओ भाई, आराम तै। आ जा बेटी। और ठीक सै ना बेटी? बेटी, कोई बात ना। अच्छा, खाट पे लौटा दिया? ना, ये डॉक्टर ने कहा है, जख्म ताजा है, तो इबे थोड़ा बैठाई रहते वैसे ही। ठीक सै। हाँ, देख बेटा, मम्मी आ गई। हाँ बेटा, हाँ। तू संभाल ले छोरे ने। देवा न्यू ना करे बेटा। रोवे है ना देख के, हाँ। अक मेरी माँ के की हो गया। ते मम्मा देख बेटा, मम्मा, मम्मा देख। बेटी, हिम्मत रख, हौसला रख बेटी, हैं? देख, भगवान ने म्हारे ती कितना। कोई बात ना प्रिया। जिस दिन का वेट करे थी वो तो देख, ये तेरा छोरा रहा। के सुथरा लाल दे दिया तेरे ती भगवान ने। इसे उतार चढ़ाव तो आंदे रहा करे जिंदगी में, इसने देख के जी ले किमे। अर बेटी न्यू करेगी तो देख, म्हारा हौसला सै तू है, जे न्यू करेगी मेरी बेटी, अर तो हम तो टूट जावांगे कती। तेरे खातर रोना ठीक कोनी। हाँ। ठीक सै, रोवे ना तू, चुप। इब अस्पताल में तो आई है मेरी बेटी। चल बेटा, स्याणी, उरे रखो इसने। ना माँ, ना माँ, भीतर लेके जावांगे। भीतर ले जाओ, भीतर ले जाओ, अरे ठंड भी सै। आ ले, थोड़ा पाछे न कर दे इसे। बस कुछ ना, ठीक सै भाई। इसा है, देखो, भगवान ने म्हारे ती दिया तै, दिन तै दिखा दिया, पर लेकिन बेटी, कोई बात ना, हो जाया करे। देख, इसते बड़ी बड़ी चोट फेट लाग जाया रे माणसां के, बेटी, हिम्मत बनाए रख। बाबू, इब इसने देख देख के हिम्मत तो ही आ जाए मेरे भीतर। हाँ, सही कहे, मेरी बेटी कितनी स्याणी है, देख। अर देख स्याणी, न्यू कहा करे, किसे का पोंचे में तै हाथ कट जा ना, तो उस माणस ने देख के जी लिया करे, वो जिसका कोहणी में का जा रहा है। इसे इसे भी माणस है इस धरती के ऊपर, मेरी बेटी, जिनके दोनों पाँ और दोनों हाथ कोन्या, अरे वे भी तो जीवे मेरी बेटी, है ना? हाँ बाबू। आ बेटी, आ गई? रोवे सही, दूध भी रन प्यास है, कौन प्यास है? तो भूखा तो ना सै? ना बाबू, भूखा तो नहीं। काम तो सारा कर लिया माँ, मैं इसे ने लेण आई थी। लाओ, दे दो इसने दूध, प्या दो। कोई ना, खेलण लाग रहा थोड़ी देर। रोण लाग रहा है, नीचे भीतर दूध गरम कर रखा है। कोई ना, दे दे। मेरे धोरै ना, रहने दे थोड़ी देर। ए, यो तेरे धोरै रोवे सै। लाग रही। आ जा। जा। आ जा। बड़ी माँ के पास। जा। सुआ दिए बेटा इसने। हाँ, सुआ दूंगी। ठीक। बाबू, देख। के सोचो बेटा के लिए? छोरा का सुख दे दिया। माँ, हाँ। के सोचूं थी, कितना हंसता खेलता परिवार मिला है इन्होंने। अर एक दिन सोनिया बेरा के कह थी कि तू बहुत खुशनसीब हा जो तने इसा परिवार मिला है। देखियो, मैं अपने छोरे का हाथ भी ना लगा पाती, अर मेरे ते भी घणा ख्याल रखा है उसका। ये खुशनसीब तो मेरी बेटी हम भी सां। हमने देख कितनी अच्छी, कितनी कामल और कितनी संस्कारी बहू पा ली है। गंगा में जो बुका रहे थे। कोई बात नहीं बेटी, और सोच ना कर, बहुत जल्द ठीक होगी मेरी बेटी। हाँ बेटा। बेरा ना, भगवान किस चीज का बदला लेण लाग रहा है। बेटा। एक सुख दे है तो आगे एक दुख तैयार रखे है। बेटा, बदले कोन्या होते ये। बदले कोन्या होते बेटा, न्यू कहा करे कर्मा के लेख और उघाड़ उघाड़ देख, और काल का टाल कोन्या होता, टूटी का बूटी नहीं होती। भाई जो लिख, न्यू कहा करे है मेरी बेटी, न्यू कह रहे जो भाग का होगा ना, वो भाज का होगा, और जो भाग का ना होगा, वो आके भी भाज जाएगा। ये म्हारे भाग में थी म्हारे पोते की प्राप्ति, तो भगवान ने म्हारे ती दिन दिखा दिया। अर मेरी बेटी, म्हारे कर्मा में यो दुख लिख रखा था मेरी बेटी। अर ते देखियो दुख का पटाकड़ा म्हारे ऊपर आण पड़या। स्याणी, इब ते देखो हिम्मत करे, काम चलेगा ना। कोई ना बाबू, सारा परिवार ये दुख भी है ना, हंसी हंसी काट लेंगे। एक दूसरे की हिम्मत होया करे, और हम तो सारे एक दूसरे की हिम्मत बनकर जीवांगे, एक दूसरे की कमजोरी नहीं बनांगे कती, है ना मेरी बेटी? सुरेश। हाँ। अरे, आ रही थी घर में, उसने उन्होंने और लिया था। माँ, उसके पेपर चल रहे हैं, अभी छुट्टी ना पड़ी है। अब पेपर हम बुक कर ले आऊँ। भागवान। आ जा घर का, शाम ना आके सवेरे छोड़ आवे। एक दिन में, एक रात में के हो था? देखे भागवान, उस छोरी का पेपरा में, तू पढ़ाई में ध्यान लागे रहण दे। देखे, कती ये करीम के दिन सै, जाड्या का ऐसा टाइम होया करे, अपने रजाई गुदड़िया में बैठे बैठे बालक सिर पर सिर पढ़े जाया करे। ये दो ये तीन महीने होया करे पढ़ाई के, उन्हें पढ़ लेने दे, अच्छे नंबर लिया होगी। बाबू, और तो और, नूनू ने बेरा भी कोनी, चाची के लिए बात हो रही है, उसने नूनू बेरा है, छोटा भाई हो रहा है। पता ये भी ना भाई, पढ़ाई पर पढ़ाई, हाँ, पढ़ाई पर असर पड़ेगा मेरा बेटा। हमने तो बेरा ऐसा है, चाची का उसका कितना प्यार था। हाँ, या तो सही। बाबू, मैं अपना बिजनेस उरे कर लूंगा। हाँ, मेरा बेटा। ठीक सै, बड़ा स्याणा बेटा। देख, मैं तन्नै या बात कहण आला भी था, तन्नै पहले ही कह दी। ये बेटा, तेरा घर में रहना बहुत जरूरी है। देखे, बहू नै कोडा होवे भी, भाई, दिखा के ल्याणी पड़ जा, भाई, इसका पेन हो जा, काची चोट सै, भाई, ताजा जख्म सै, एकदम ठा के कोडा होवे, स्याणी भाजणा पड़ जा। ये मैं बूढ़ा आदमी, यो भाई जा रहा हो अपने काम धाम पे, किसने तो रुक्के मारूंगा, कौन अड़ोसी पड़ोसी आवे है किसे का काम। तो मेरा बेटा देख, आप मेरे स्वर्ग दिख्या रे बेटा, तन्ने ही करना है जो कुछ करना है। क्यों रे तो बाबू नू है, मैं भी संभाल लूंगा इसका काम। हाँ। दोनों भाई। संभाल लेंगे, अपना कारोबार नै भी संभाल लेंगे भाई। यही सोच के मन्नै करया हो रे, जो होगी वा देखी जाएगी। किमे कोनी, माड़ी मत सोचे, सब कुछ ठीक होगा भाई। सब ठीक हो जाएगा भाई, चिंता ना करे। अर देखे बेटी, अपणै देख, राम नै फूल कैसा छोरा दे दिया, अपणै इसनै खिला, अपणे नै इसकी गेल्या तू भी खेल, टाइम पास कर, काम धाम की चिंता ना तो पहले थी तनै अर ना ही ईब कर। मेरी बेटी तू है ना, बस देख हाथ जोड़ के कहूँ बेटी, तू मन्नै ना सिर्फ दिखे दिखे जाया कर, तू हंसे जाया कर। ए मेरा तो पाइया पक्का खून, ए बैरण तन्नै हंसती नै देख के बच जाया करे। हाँ, देखिए किसे अनार के दाणा बरगे दांत सै मेरी बहू के, हैं? सही बात। न्यू राजी रहा कर। हाँ, अर हाँ, काची मंदी बात कोई नहीं कहे, अर ना ए सोचे, बाळकां के ऊपर अच्छा असर नहीं पड़ता। लोगां नै भी न्यू दिखणा चाहिए ना। मैं भी देखूं, छोरा लेके गई सै। प्रिया, हाँ, जा रोटी खा ली थी? हाँ, रोटी तो खुआ दी थी सोनिया नै। थोड़ा जूस और काढ दे ना। हाँ, हाँ। जूस पिया दे माँ। हाँ। तो नहीं तो ना खाए पिए। चलो ना, थोड़ी बार विशु धोरै बैठूंगी, ले चलो। हाँ, जाओ। जा बेटी, रोटी पाणी का खूब ध्यान रख मेरी बेटी, टाइम पे दवाई गोली ले, हैं? शाबाश। भाई। खुश रहो। भाई, देखे सुरेश बेटा, तू भी लाग्या रहा है, कदे मेडिकल में आणा जाणा, तड़के सांझ, इब रोटी ल्याणी है, इब टिप्पण खाली बर्तन लेके जाणे सै। बेटा, तेरे भी काम में हर्ज बण्या होगा। ए बेटा, तू भी अपणा काम संभाल। देखे, इब घर नै मैं, तेरी माँ, हैं, या बुढ़िया रही, हम सारे अपणे आप संभाल लेंगे। बेटा, इब तू अपणे काम पे ध्यान दे, देख, काम का भी हर्ज बण्या सै। वो तो सही है बाबू, पर वा बात सै, घर में इसा दुख का टाइम, मैं काम पर चले जाऊँ, अच्छा लगेगा के? ये संस्कार थोड़ी दिए तन्नै मेरे तै। बेटा, इतने तन्नै करया, इतने मैं कहण तै लाग रहा, इतने तेरी जरूरत थी, इतने करया। इब कोई बात ना बेटा, इब तो बहू घर नै आ रही है, इब कौन सा हमने मेडिकल में। अरे बेटा, या बहू घरां तै आए ले, रही बात गोली दवाइयां की, तो मैं जाके ले आऊँ, तो तू ले आवे, ना राज ले आवेगा। ठीक है, अपने काम पे ध्यान दे बेटा, जुणसी बात सै। बाबू, के काम पे ध्यान दे ल्यां? बाळकां आगै तो कोनी कही जा, पर भीतरला तो दुख ए सै। देख के बणी, अर वो भी मेरे छोटे भाई गेल कर दी राम नै। या बात तो सही है बेटा, पर कोई बात ना, ले भाई, माणसां की गेल्या बण्या करे, ठीक सै ना? बस बाबू, एक चीज का सुख सै, अपणा घर आज भी मुट्ठी सै। भाई, कती बंध मुट्ठी है, बंधी बुहारी सै। अर मेरा बेटा, तम दो शेर के से बाळक रहे, तम गाभरू हो रे, तम म्हारी हिम्मत सो रे, तम म्हारा हौसला सो, हैं? अर दर्द का नाम मर्द होया करे, माड़ी माड़ी बात कती नहीं करे, अपणे भाई नै भी समझावे, अपणी माँ नै भी समझावे। तेरी माँ का भी घणा ठाडा काळजा ना है, या भी बोदे के काळजे की है। कोई ना बाबू, हाँ। तू अर थारी बड़णी बहू रही, बतेरे करड़े काळजे के। ठीक सै बेटा, जा, इब तू भी जा एक बार नीचे जाके। नीचे कोनी बाबू, फिर मैं एक बार बाहर जाके आऊँ। बाहर चल्या जी, एक होका तो दे जा मन्नै। अच्छा, हाँ, होका भूल गया बाबू। वो ना, हाँ। कई दिन हो गए अस्पताल में रहंदे, कोनी याद रहंदी। कोई बात ना, जा, होका भर ल्या। दे मीठी मीठी ठंड हो रही है, मैं भी एक होका पी के फिर मैं तळै ही आऊंगा, जा। ठीक सै बाबू, आया। थोड़ी पैर ओड़ै नै कर ले, झाड़ू मार लूं। अर हाँ, तो इतनी भूंडी शकल क्यों करे? जब काम करदी तंग हो रही है, तो काम आली राख लेंगे कोई। काम करदी तंग कोनी हो रही मैं, बस थोड़ी प्रिया की चिंता हो रही सै। प्रिया की चिंता? उसे वजह तै तो मैं कहण लाग रहा हूँ। क्यों, पहले तू एकली करया करदी घर का काम, अर तेरा घर का ही होया करता। ये विशु का हो जाओ है, प्रिया का हो जाओ है। मैं तो ज्यां तै कहूँ हूँ, अक एक काम आली आ जागी, तो तन्नै भी सहारा हो जाओगा। तू इसी छोटी छोटी बात ना करा कर। अर विशु, विशु का के पंगा सै? मेरे के बाळक कोनी होए कदे? विशु नै है ना मैं जमा अपणा बाळक समझूं सूं। समझ आगी तेरै? प्रिया का कम अर मेरा ज्यादा सै। अर प्रिया बिचारी का के काम सै? सुबेरे सुबेरे की रोटी करणी पड़ै उसकी अर दवाई। सांझ नै आकै राज दे देवै उसनै रोटी अर दवाई भी दे देवै है। वा भी देख कितने भागां आली है, तेरे बरगी जिठाणी मिली। बस एक तू है अर एक देखिए प्रिया भी सारा दिन या ए बात बोलदी रहवै है। अर ये बात बोल बोल कर ना तम दोनों मन्नै बेगाना कर दोगे। बेगाना ना करते, कोई अपणा खातर भी ना करया करे इतना, जितना तू उस खातर करण लाग रही है। इस मुश्किल घड़ी में हम काम नहीं आओगे तो उसकै और कौन आओगा? या तो सही कह। राज, आजा भाई। तम कद आगे? सोनिया, मन्नै तेरी सारी बात सुन ली। तू जिठाणी है, पर पूरे भाण आले फर्ज निभाण लाग रही है। जै माँ जाई भाण भी होंदी ना, तो कदे मेरे खातर इतना नहीं करती। तन्ने तो खुद ते ज्यादा मेरा करया है, खुद के बालकां ते ज्यादा मेरे छोरे का करया है। मन्ने कदे नू महसूस ना होण दी कि मैं अपाहिज हूँ, अपंग हूँ, बेसहारा हूँ। अर ना मेरे छोरे ने कदे मेरी कमी महसूस होण दी। ना तो एक माँ के बिना बालक की वा बिरान माटी होया करे जो देखी भी ना जा। और तन्ने विशु का इतना ध्यान राख्या है जो शायद मैं भी नहीं राख पाती कदे। मैं तेरा एहसान क्यूकर तारूंगी? ए बावली, किसी बात कर रही है तू? के और किते चली गई? तू भी तो विशु के धोरे ही रह है, हैं? अर या के पराई सै, या तो तेरी अपनी ही सै। हमने ना बेरा जी, इतना बढ़िया परिवार मिल गया। जहाँ तक बात आवे ना, मैं भी इस चेयर पर सिड़ूं और विशु की भी खराब माटी होवे। मैं तेरे थप्पड़ मारूंगा, ठीक सै? ये गलत बात करी तो। बेटा तू चुप कर ले राज। रोन लाग रही बेफालतू में। विशु सो रहा है ना? सो रहा सै वो तो। अरे इसने ना बार बार रुआया ना करो, अच्छा कोनी इसका खातर। अच्छा ठीक सै बावली, ये तो खुशी के आंसू है, तू भी वो पागल हो जा। देख लिए कदे यो किमे कहंदा हो। ना ना, एक बार जाके विशु ने संभाल आ, छोटा बालक है ना, इतनी देर अकेला नहीं छोड़ा करे। कोई बात ना, ध्यान रखिए तेरा, है? हाँ। ठीक है। ध्यान रखिए राज इसका। हाँ, बिल्कुल। मैं विशु धोरे। ठीक सै, ले थोड़ी देर घुमा ले। और घुमा दे। झाड़ू तो ठा ले। सारे काम आधे करेगी। झाड़ मत बिछ्या कर तू, कितनी बार कह रखी तेरे तै। बड़ा मैं कौन, तू है, सिखा दे मन्ने और किमे। हाँ, जा। आपने ना बेरा जी, बरोबर नहीं है ना, एक दूसरे की दुश्मन होया करें। और जिसी सोनिया है ना, इसकी बराबरी कोई नहीं कर सकता। दुनिया में इस जैसी जिठानी कित्ते नहीं मिलेगी थमने। सही कहे या बात तो, सोनिया जिसी बराबरी कोई ना कर सके, और तो और सगी बाण भी ना कर सके। कती भी नहीं, वा भी कदे ना कदे दुखी हो ही जाती। बिल्कुल, वो कह रहे ना, दूर के ढोल अच्छे होया करें, पर या बात सोनिया ने कती गलत कर दी। अच्छा, एक बात पूछूं आपसे? आपका दूसरा ब्याह, ये देखो, इसका भी जी कोन लागता मेरे बिना। ये भी तो तेरा बेटा है। बालकां की ज्यूं पाल्योड़ा है यो। मैं नू कहूँ थी, दूसरा ब्याह करवा दूँ के थारा? तेरा रैपटा ऐसा मारूंगा, मुंह बांका हो जाएगा। बेरा है के, सबेरा उठते ए टिफिन बना के देगी, थारे लत्ते धुपे धुपाए मिलेंगे, 10 बै दिन में रोटियां की बूझेगी। कि मेरा के है, मैं तो कती बेसहारा होगी। थमने मेरा कोई चीज का सुख कोनी। कौन कहे बेसहारा है तू? हम रहे, और मन्ने रोटी राटी की कोई जरूरत कोनी, सोनिया रही बनाण ने, समझी? ठीक सै। हाँ, आइंदा ऐसी बात ना करिए ना। ओहो, मजाक भी ना कर सकती के? कोनी कर सके ऐसा मजाक, बिल्कुल नहीं। ठीक है। सो रहा है छोरा तो। छोरे ने सांस कोनी आने लग रहा। जल्दी माँ बाबू ने राज ने बता के आऊँ हूँ। बता मन्ने किसे का के बिगाड़ा था? मैं तो किसे ते ना कदे आज ती गाल दे के भी ना बोल्या था। अरे मेरे मालिक, हे परमात्मा, जद तन्ने मेरा पोता उल्टा ही लेना था तो क्यों म्हारी झोली में खुशियां का फूल गेरा था तन्ने? अरे बेटा, नू तो बता दे, राज, मेरे पोते के होया के रे? बस के बताऊं बाबू, डॉक्टरां ने मेरे तै पहले बता दी थी कि यो घणा दिन का कोनी, इसके थैलीसीमिया सै। हैं? मन्ने के बेरा था एक दिन या बात हो जाओगी। बस, बस, सोनू, संभाल खुद ने। मेरा तो सब किमे लुट गया स्याणी। तेरा के एकले का लुट गया? सारा दिन मेरी गोदी में खेल्या करता, मैं क्यूकर जीऊंगी, मेरे पोते भी ना। अरे इस बहू ने भी तो कोई समझाओ, या सुन्न हो री देख, कोई इसने कह के रोआओ ना, इसका बट पाक जाएगा, ढीमरा हो जाएगा। प्रिया। नस पाट जाएगी इसकी दिमाग की। बेटा राज, खड़े होके बहू ने संभाल ले, जो होनी थी वो तो होगी। बता, बेरा ना मेरे इतने हंसते खेलते परिवार में किसकी नजर लागी सै। अरे हम तो है ना, सारां में तो कोई सा भी किसे ने ना देखते, ना सेधते, ना किसे ने छेड़ के भी ना चाले कदे। अपना काम तै मतलब राख्या, बेरा ना राम ने तो कती ए लूट लिया रे, दिन दहाड़े बनवारी तू तो रे।